सबों पहला तो आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत करूं। दोस्तों, बूढ़िया मिनख केवता के भागियों रे भूत कमावे, यानी वे मिनख बहुत बड़ा भागिया है जकों रे भूत कमाया करे। तो आ बात दो भाइयों री है, बहुत ही पुराने टाइम री बात है, पहला री टाइम री, बूढ़ियों बडेरों री टाइम री बात है। तो बातों बूढ़िया मोड़ता नी, जणो सुणन वाला बड़े आनंद रे हाथे सुणता। और उण बातों रे में बहुत ही बढ़िया दम होतो और प्रेरणा स्रोत बातों होती। तो वे ही बातों आपने इन एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे जरिए सुणाया करों। आप इन्हें बड़े प्रेम रे हाथे सुणो, इन वास्ते आपने बहुत बहुत धन्यवाद। तो आज री बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और लास्ट तक इन बात ने सुणजो, जद इन बात रो आपने जरूर आनंद आवेला। तो एक कोई गांव रे मो दो भाई रेवता, दो भाई रेवता, दोनों भाइयों रे बहुत ही अच्छो गहरो प्रेम हो। और जको बड़ो भाई हो, उन्हें तो कोई संतान ही कोनी। एन सोटकियो भाई हो नी, जिन्हें पांच छह टाबर हा। हमें तो ऑपरेशन करावण ढूक गया, दो बच्चा, वो कहे नी, ऑपरेशन कराओ भाई, जिसमें अपने आ भलाई। दो टाबरों री रेवे सफाई, रेगिस्तान में बात बताई। पड़ गया झूंपड़ा, बह गई ढोणी, फाटूड़ी गुदड़ी ऊपर तोणी, टाबर के माँ रोटी खाणी, घणा बाल ज्यों घणा जंजाल। घणा टाबर वे जण करे, घणो है जको छाती कूटो वे। तो पहला री टाइम रे मो ए ऑपरेशन होता कोनी, तो परिवार बहुत बड़ा वेता। पांच छह टाबर हा, एन घर रे मो गरीबी आ गई, घर रे मो कसालो आयो, धंधो हो कोनी। भाई भाई दोनों आपो आप रे अलग अलग घर मोड़ नेरा रेवता। तो गांव रे मो काल दुकाल पड़्यो, गांव रे मो लोग एक दूसरे रो सहारो लेवण ढूका और किण कने उधारो उसनो कोई मांगता। जिनी गांव रे मो अच्छी पैठ होती और उन्नी है जको मिनख पैठ देता, उन्हें तो गयो ने दो हाथ आवतो। लेकिन उन सोटकिए भाई रे घर रे मो इतनी गरीबी, कसालो और बहुत बड़ी मुसीबत आ गई। मिनख गयो नी, उधारो कोई घाले नी। मन रे मो विचार आयो, मोटोड़ो भाई है जिन्हें एक ही टाबर है कोनी, घर रे मो धन संपत्ति घणी है, लेकिन ओपे जान मांगो जणो अपने जवाब देई, कोई भेळो थोड़ो ही कमायो, मैं खुद कमाया, किनी चोरी थोड़ी किया। ए आकर हुण न अपने कई करनो, भोजाई भळे नेरा मेणा देई, तो आप यूं करो, ओ गांव छोड़ दो, एन गांव छोड़ कठी बारे हालो परा। यानी कठी जाओ, मेहनत मजूरी करो, कमान खाओ, अठे क्यों किणी भरोसे बैठा हो। एन अपने मांगी कोई अठे गांव रे मो दे तो है कोनी। वो छोटकियो भाई आपरे जको रवाने होण ढूको अन गांव रे मिनखों पूछियो, रे भाई साहब, हिदूर जाओ? जावो, मेहनत मजूरी करने वास्ते गांव बारे कठी कमावण सारू जावो। अरे भाई, गांव बारे कमावण सारू तो जावो, पण मेहनत मजूरी करो तो गांव रे मों ही घणी। आ बात तो थोरी सही है, गांव रे मों मेहनत मजूरी करो तो घणी है, पण मोने तो कोई काम हमें लगावे है नी। मैं तो बिल्कुल थाक न हार हमें धंधे हंभिया हूँ। जणो गांव रे मिनखों कह्यो, भाई, इयो है, जिणे भाई कने 2 रुपया वे, अगर उणो भाई दुखी वे, तो वे रुपया कहूँ काम रा, वे रुपया किणे काम आवे? थू ठहर भाई, थारे भाई ने बात करो और थारे भाई रे अठे थू रहबो कर, एन थारी सहायता करी। भाई देखो, सहायता करी तो वाने धन्यवाद है, पण मैं हूँ रोज वारो हुणीजे है कोनी। मैं काम घणो ही करूँ, वाने मना को करूँ नी, पण वे मने बैठे बैठे ने अगर खोडी लाई करे तो मैं की करूँ, हुणो मने बताओ, मने थे जावण दो। तो गांव रा कोई हमजदार गाबा वींटिया मिनख हा, वे कह्यो, ठहर भाई, मैं थारे भाई हूँ बात तो करूँ। वे जको मोटोड़े भाई कने गया, जान कह्यो, रे भाई, थारे तो भगवान धिया पोता थने एक ही दियो कोनी, ज्यों अता जड़े मियाँ बीबी बैठा हो। थारो भाई है और भाई रा टाबरिया है, जका ही थारा ही टाबरिया है। एन घर रे मो गरीबी कसालो, घर रे मो बहुत बड़ी तकलीफ मुसीबत है, संकट आयोड़ो है। तो संकट रे मो तो भाई रे भाई कोम आवे, आड़ो ही पाड़ो ही कोम आवे, कोकड़ कड़ूंबो कोम आवे। थू हगो भाई है, थारे जको भाई दुखी है, अब वो गांव बार छोड़, घर बार छोड़ बाहर जावे। तो कई दिन एक काला दिन है जका थू कढ़ावे कन भाई, बरसात होई, जण ओ थारो भाई खेती करी नी, धोन पाकी, हैंग हावळ होई, हमें इण कने कईं है कोनी, थे यूं करो, इने जको एक काल कढ़ाओ दाऊजी कर। उण टेम रे मो उणे जको भोजाई कह्यो, अठे भलो ही रे, मैं पालो नी, पण काम करणो पड़ी। अगर बोरे उधारो ओसीणो सहीजतो वे तो 5 किला, 10 किला, 20 किला, 50 किला धान दे दो। जणो गांव रे मिनख कह्यो, भाई धान हजे कोनी, थे 5-10 किला दो तो आज ही जाणो, महीनो पछे ही जाणो, तो पछे आज ही जावण दो कोनी। थे थोरे कने 2 रुपया है और थोरो हाथ हैंग होरो हाले, तो थोरे इण भाई ने काल थोने कढ़ावणो पड़ी। काल कढ़ावता वो जणो तो थे मिनखों रे मो दो हो, एन थोरे भाई ने मैं रोको। थे काल पूरो नी कढ़ावता वो, अन बस में जको ने काढ़ता वो, तो पछे इने हमें ही जावण दो। जणो भाई ने दया आई और वो नैनकियो भाई रवानो अण वास्ते ज होयो कि भाई भोजाई मोने है कोनी, इन भाई है जको देख जणो पछे दुखी होई। पण भोजाई मोन लियो, मिनखों रो कहणो भोजाई मोन्यो। इन भाई कह्यो, भाई मारो भाई है, इने जको रेवण दो। मोटोड़े भाई नैनके भाई ने आपरे हाथे राख लियो। अबे जको घर रे मो नेम केड़ो, हमें आज री टाइम रे मो तो दळियो नाम लियो वे तो टाबर हमजे ही कोनी। दळियो किने के? पहला तो दळियो ही रोंदन जीमता और हाग तो कभी कभार रोंदता। आज तो गोभी रो हाग रांधियो वे तो टाबर के हाग हकरो कोनी, मिर्चों घणी नाख दी, लूण मो घणो है, लूण कम है। तो भाई नी भावे तो थारे वास्ते मैं बीजो बणाऊं, भिंडी बणाऊं। आई बराबर समकी जी कोन, हकरी कोई। तो भाई तरकारी समको, रायतो बणाओ, संदलियो बताओ। पहला यूं को होतो नी। माँ दाल बणावती हैंग घरों रे भेळी। टाबर कहतो का बराबर हीजी कोनी। जणो माँ रे कने एक ही जवाब हो, बोल, सफल खाई के सब्जी? तो कोई समझदार होतो जणो झट देतो नी जीम लेतो। एन कोई टाबर काबू काबू होतो तो सफल ही खावणा पड़ता अन पछे वो ही हाग खावणो पड़तो। तो वा टेम अलग ही, वे रीतों अलग ही, वो वक्त बह गया, बातां गई विसर, कदेक अवळो आवसी, बैठा चार सुतर। दिन गया दीसता, रूपाली गई रातां, अरे बैठा डोकरा करता जुग जूने री बातों। मीठो पाणी पीवता, ठोस खाणो खावता, अब बारो बह गयो, कह गया जाता जाता। वो समय अलग हो। एन उण समय रे मो बूढ़ियों ने फोड़ा पड़्योड़ा हा, मिनख मिनख री कदर जाणता। एन आज तो टेक्निकल जमानो है, और कहे नी, जिनो कोई नहीं है उनो फोन है, जिनो फोन है वो किनो ही नहीं है। एड़ी बात वेगी सा। अब बा भोजाई कहूँ करे, आपरे देवर आले टाबरों ने घर रे मो एक कोई वाटकी ही कोसी री, उण वाटकी हूँ भर भर एन हेंगो नी दळियो घाले। वा कोसी री वाटकी जकी कईं के कोप 1.5 कोप री ही, तो वा हेंगो नी माप हूँ दळियो घाले। हाग तो कदे कोई बणावता ही कोनी, कदे भोले पोंत रे जको मरसों घोटता। अब महीनो होयो, 2 महीना होया, 3 महीना होया, इयों करते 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 आप जणो टाबर है जको पोंतर गया उण हाग रो अन रोटियों रो नाम। हमें रोटियों ही दळियो अन हाग ही दळियो अन दळियो ही दळियो अन हैंग दळियो दळियो ही करे। नाम पोंतर गया। एन वो पतलो पतलो बाजरी रे आटे रो दळियो बणावे, कदी मों रोटी सूरन जीमे, कदी हेजो ई जीमे। आ तकलीफ बूढ़ियों रे देखोड़ी है। ए बूढ़ियों रे फोड़ा पड़्योड़ा है। आप बूढ़ियों ने पूछ लो, बे हैंग बात बता देई। पण कई कई लोग इण बातों ने मोने कोनी, बात तो हासी है। अब यूं करते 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 कई दिन बीत गया, अड़ने अवगाळ माथे आया। एन ऊबड़ा आवण ढूका न खेत रे मों हूड़ करणो। इण वा भोजाई देवर ने कहे, जाओ, हमें खेत रे मों हूड़ करो, धंधो करो। बैठो बैठो ने ए रोटियों पड़ता खाए कोनी। जाओ, हूड़ करो, एन कणा ठीक ठाक घाल दीजो। अपणे खेत री रेत उड़न पाड़ोही रे खेत में जाणी नी सहीजे। इण बात रो थे बड़े पूरो ध्यान राखजो। जाओ, रवाना हो जाओ। अब दन उगे जणो दळियो पी रवाना वे। दिन भर खेत रे मों काम करे, दिन भर। एन सोम रा काया होयोड़ा घरे आन हेटा पड़े। पाणी पायो नी पायो, दळियो तैयार। वणे जको कोंसी री वटकी भर। वो ईज बर्तन। एक दिन वा कोंसी री वटकी भर ने हेज्यों और ज्यों देवर रे भातो घाल दियो दळियो रो। देवर थोड़ा कहूँ बेगा रवाने हुआ। वो भातो घालियो, देवर खेत रे मों गया, रोटी बीजी जीमी। आप जणो संदण गोईड़ो वे, उणे माथे बीजली पड़े, ने बूढ़िया कहता ने कोंसी री बर्तन वे, उणे माथे बीजली पड़े। अड़ने जोरदार घटा घनघोर छाई, बरसात उपड़ी। एन उण बरसात रे मों बीजली घणी, जण उण देखियो भाई, आपे दळियो तो जीम गया, पण आ वटकी कोंसी री है, आपणे कने कोनी, इण माथे बीजली पड़गी तो आपे ही मरां न वटकी जाई। आगे जो कोई खेजड़ी ही, खेजड़ी रे गुंडो रे मों उण वटकी ने भार दी। आप सेटी दूजोड़ी खेजड़ी नीचे जान बैठ गयो। जोरदार बरसात बरई, गाबा हैंग भींज गया। ठाडी ठाडी है जको लल वाजे, ही पड़े। ओ दिन री बदाण उठूं हड़बड़तो रवानो हुओ जको वटकी उण खेत रे मों पोंतर गयो। दिन भर रा हणिया बाढोड़ा खेत रे मों ईज पड़िया। ए वाळा वे, बरसात बरे, बरसात रे मों घरे आयो। घरे दळियो रांधोड़ो तैयार हो। पर वा भोजाई टाबरों ने कूट मेल दिया, जाओ आगा वटकी लावण दो, पसे जको दळियो घाल। बे रोता रोता आपरे माँ कने गया, माँ, आज है जको मोटी माँ घालियो कोनी दळियो। थारे पापा ने कहे। पिताजी ने जान बात करी, पिताजी कह्यो, भोजाई, भाभी सा, दळियो घालियो कोनी। वटकी कठे? वटकी लाओ जको माप हूँ घालो, बिना माप मैं काम आप नहीं करूँ। अरे भाभी सा, आज वटकी मैं खेत में पोंतर गयो। तो हुआ, खेत में पोंतर गया तो बा वटकी लाओ, जणो मैं दळियो घालूं। अरे भाभी सा, करो कम ही है, 100 कम है जको रोज घालवणु अनाजो तो थोने हैंग ही है। थोड़ो कम होई तो ही हाली, थोड़ो वतो होई, मारे कम होई तो ही हाली, पण थे घाल दो कन। के नहीं सा, वटकी लावो तो मैं दळियो घालूं, एन वटकी थे नी लावो तो दळियो घालूं को। अब टाबर दळियो दळियो रोवे। अब मोटा वे जका तो भळे गाढ वे, भळे सला ले, 2-4 घंटा रात ही निकाल दे। टाबर झीणा झीणा हा, पांच छह टाबर हा, बां हूँ रात क्यों निकले, बे रोवे आन। कह्यो, टाबरों ठहरो, मैं बा कोंसी री वटकी लेन आऊं। अड़ने कपड़ा भीनोड़ा, बे सहज तो की ना कोनी। एन ठाडो ठाडो ही बाजे, ही रे मोई वो जो खेत रे मो गयो। आप आले खेत रे मो बड़्यो न वाला ले खड़ा ला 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 खड़ा पाणी रा वाला बे। आपरे खेत रो पाणी हो जको है उण भाई रे खेत रे मो आवे। आड़ोसियो पाड़ोसियो रे खेत रो खात रो पाणी हो जको खात रड़क रड़क हैंग भाई रे खेत में आवे। एन दबा दबो है जको खेत रे मो हाको ऊबो वे। ऊबो रेन देखियो, खेत रे मो है कहूँ, अंदर रे मो कुण दौड़े? मैं अटू गयो जणो तो कोणी हा नी। अब अंधारे रे मो खेत रे मो अटे करे कहूँ एन कुण है? ओ देखियो, मरणो एक बार है, मरो तो मरो, है कुण देखो तो करी। जान देखे तो डाकी सालो। वो कहे न भागियों रे भूत कमावे, जको बात है। कई मिनख ऊबा खेत रे मो काम करे, एक आदमी ऊबो जको बने अडाईटो पेरोड़ो, धोला कपड़ा पेरोड़ा, हाथ में लकड़ी लेवड़ी, छड़ी लेवड़ी, ओ काम करो। ए जको ओ हैंग अड़ूड़ कर दो, हिणिया ले जान थे जो हेडे रे माथे जमा दो, बराबर ठीक हूँ काम करो। धंधुके बरसात वरी है, धंधुके हळ जोतणा पड़ी, खेती करणी पड़ी। ओ जान कहे, भाई साहब कुण हो? एन थे किणरे खेत रे मो ए हेडा घालो? कह्यो, मैं हूँ भाग। किणरो भाग? थारे मोटोड़े भाई रो। ए भूत है। भाग दौड़े ने भूत कमावे नी, मैं ध्यान राखूं ने भूत कमावे। थारे भाई रो भाग हूँ, मैं हूँ जागतो। जिणने जागता भाग वे, उणने तो बस कोई बात री कमी आवे कोनी। एन नैनकिये भाई मन में विचार देख्यो रे, थारा भला वे थारा। इणरे घर रे मो किणरी कमी? 10-10 मिनख खेत रे मो काम करे न हंभाळणियो भळे अलग आदमी ऊभियो। इणरे तो भाग जागतो न म्हारो भाग कठे? ओ जको उण भाई रे भाग रे आगे हाथ जोड़न कह्यो रे, भाग धणी, मैं आपने एक बात पूछूं, म्हारे भाई रो भाग तो आप हो, पण वो म्हारो भाग कठे? म्हारो भाग कदे जागी, कदे म्हारो भाग खड़ो होई, म्हारो ही साथ देई, म्हारो भाग है कठे? जणा उण मोटोड़े भाई रे भाग कह्यो, देख भाई, थारो ही भाग है, पण थारो भाग हूतो है। थारे भाग ने कोई जगावण वाळो वे, कोई थारे भाग ने जगावे, थारो भाग जागृत वे, तो थारो भाग है जको थारे काम करण ढूक जावे खेत रे मो, तो थारे भाई वाळी दवा थारे ही कुछ और रा और हो जावे। पर थारो भाग तो हूतो है, एन हूतोड़ों रे तो भूरा पाडा लावे। भाई देखो, हूतोड़ों रे तो एड़ो ही काम होई। तो ई म्हारो भाग है कठे, मैं म्हारे भाग ने जगाऊं? देख भाई, थारे भाग ने जगावणो वे तो अण दक्षिण दिशा रे मो थूं थारे बेवतो जाजे, बुओ जाजे, जाजे परो बेवतो, बेवतो, बेवतो आगे जाई। एन आगे जको 50 कोस तक तू जातो ही रेजे। 50 कोस माथे जाई, जणो एक मोटो भाकर है, उण भाकर रे माथे तू चढ़ियो ही जाजे। एन आगे जाई जणो उण भाकर रे माथे एक मोटो बगीचो है। एन उण बगीचे रे मो एक संदन रो रूंख है। उण रूंख रे नीचे थारो भाग हूतो है और वो ही ऊंधो हूतो है। जान थारे भाग ने थू जगा दीजे। जिण दिन थारो भाग जागो, उण दिन थारे जको थारे भाई हूँ ही थारे कुछ और रा और हो जाए। अणे जको भाग्य ने भाग धणी ने नमस्कार किया है। नमस्कार कर वा वटकी लेन सीधो घरे गयो। आपरे भोजाई ने बा वटकी दीनी। एन कहे, लो हमें टाबरों ने थे जिमाओ। एन टाबरों ने भोजाई जिमाया है। आप ही जको वो दळियो जीम्यो है। जीमने आपरी लुगाई ने कह्यो, मैं जाऊं कठे बारे। क्यों? मैं बारे जाऊं हूं। एन मैं बारे जाऊं जको थू है जको टाबरों रो ध्यान राखजे, कई दिनों में पासो आऊं। तो ही पतिदेव थे मने ओरे भरोसे छोड़न जाओ, एन ओरे भरोसे मैं भूख मर जाऊं। कई भूख नी मरो, मैं तुरंत जल्दी हूँ जल्दी पासो आऊं। एन जिण दिन आपरो भाग जागो, भाग जागृत होयो उण दिन थोरे जको कोई थोने दुख नी दे। इयों कर वो आदमी उठूं रात रो ही रवाने वे गयो। अब वो पाळो ही पाळो बुओ जावे, बुओ जावे, खेजड़ियों रा सोडा खावे। आप जाणो कैरों रे माथे ढालू आवड़ा, कैरों माथे फळ आवड़ा वे, फळ खावे, पीलू खावे। एन इयों करतो करतो बुओ ही जावे। अब बेवतो, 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 रात पड़े उठे रात रुके, दन ऊगे, अंके जागे जणो ही भागे। ओ बेवतो ही रे। अब बेवतो, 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 सीधो उण भाकर रे किनारे गयो। भाकर रे जको गुंडो रे मो गयो, एन भाकर मां सड़न मार्ग नी लादे। अणा हाथ रे मो लीनी है जाटी, एन जाटी लेन वो है जको अठीऊं बेवतो अड़ने जावे, करने जावे, फिरतो, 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 फिरतो ठेठ भाकर री सोटी रे माथे पूग गयो। ओ है जको भाकर री सोटी रे माथे पूगो, आगे बहुत बड़ो बगीचो। अने बगीचो हरो भरो, कई प्रकार रा मों रूंखड़ा ऊभा, रंग रंगीला फूल, कई फल फ्रूट रा पौधा, झाड़का। इण किने हमें ध्यान नी दियो। ओ सीधो संद ने रूंखड़े नीचे गयो। रूंखड़े नीचे गयो तो एक धोळा कपड़ा पहरियोड़ा, अढ़ाई टोप पहरियोड़ो, धोळो खमीज पहरियोड़ो आदमी हूतो, अने वो माथो नीचो करोड़ो ने हूतो, भरी नींद रे मों। अण जान देख्यो रे थारा भला वे थारा। अने आपणो भाग अठे हूतो जणा आपणे कुण कमावे? अन कीकर आपणो भलो वे मने बताओ। आज आपणे जको भाग मिल्यो है, अन आज आपे जको भाग ने जगायो है, हमें आपणे भाग जाग गयो। अब है जको आपणे कोई बात री कमी नी आवे। पर जागो कठे, अजे आया हो, जगाओ भाग ने ठा पड़े। और ज्यों ही भाग रे कने गयो है जान, भाग रा पग पकड़िया, तो ही भाग जागे नी। अन वा झाटी लेप री नी हो, आगी पासी करण ढूको अन भाग आळ मोड़ियो अन कह्यो, बैठो भाई, अबे जको कीकर सूतो है। वो यूं कर, वो ही पाड़े जको भाग रे कने बैठे बैठे उणे झेर आई, वो ही हूकियो। वो उणे जको भाग रे कने हूतो अन भाग उण वास्ते परवस वेग्यो उणे हाथे। अने वो आदमी जागे तो ही वो भाग जाग जावे। उणे गहरी नींद आई, जड़े इंद्रलोक हूँ कोई परियों आई, आपरो विमान उतारियो उण बगीचे रे मूं। आप जाणो, वे फूल ले परा भगवान रे दरीखाने जावे, उठे भगवान ने बे फूल चढ़ावे, भगवान री सेवा पूजा करे, अन पसे जको पासी आपरे परीलोक जाती रे। वे उठे परियों उतरी आपस में कस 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 बे बातों करण ढूकी। अन वो झट देतोणी जागो, अन जागते उणो भाग उदे हो गयो। भाग उणे हाथे हाथे बैठो होयो। अन उणे शरीर रे मों थोड़ो यूं लागण ढूको, ऊर्जा वापरी, मैं ही कुछ कर सकूं। अरे मैं परदेस क्यों जाऊं, मैं तो कईं रो कईं कर सकूं, मैं रात दिन एक कर सकूं, मैं कमान मारे परिवार रो मारो सब रो पालन पोषण कर सकूं। उणे मन रे मों एक नई ऊर्जा जागृत हुई। उणी दशा एकदम पहला तो बहुत बड़ी कमजोर ही, अन एकदम भाग परवस होते ही, भाग जागृत होते ही उणे जको उत्साह जागृत होयो। जड़े वो वे जको परियों उठे आई नी, परियों उण विमान रे मों बैठी फूल लेन रवाना होण ढूकी, अण देख्यो रे विमान कठे जावे। कोन इण भाग रो नीचे सीधा उतारती वे तो अण विमान रे मों जान बह जाऊं। पण मों बहणो थोड़ी आरे। परियों वो विमान उड़ा दियो, अण विमान रो पागो पकड़ लियो। उण विमान रो पागो पकड़्यो अन बे परियों उठूं उड़ी जको विमान सीधो आप जाणो भगवान रे दरीखाने जावण ढूको। भगवान रे दरीखाने जावण ढूको ना, आगे तो पाणी समुद्र। अण देख्यो रे ए मारिया। हमें अगर हाथ परो छूटो तो दे पाणी रे मों। ओ केड़ो भाग जागो, अपणी तो मौत आई है मौत। आज आपे वसो नी, चाहे कुछ भी हो जाओ, अपणी तो मौत घोड़े सड़ी आई, हाथ छूटते ही दे पाणी रे मों। पर हाथ है जको काबू कसन पकड़्या। हाथ काबू कसन पकड़्या न वे कईं भगवान रे दरीखाने जावे नी। भगवान रे दरीखाने जावे जणो उठे जको एक बार समुद्र किनारे उतरे, अन उतर वे आपरे जको हनान पाणी कर पसे भगवान रे दरीखाने जावे। अन वे ज्यूं समुद्र रे किनारे उतरी है, अन वे तो आपरे जको हाथ पग धोवण लागी है। उण समुद्र रे किनारे आप जाणो कई प्रकार है जको हीरा मोती मों दौड़ता दौड़ता बारे आवे, अन किनारा माथे जको ढगला ही ढेर हो जावे। उण हीरा मोतियों रा ढगला हो जावे, ढगला। अण देख्यो रे, ए भाटा केड़ा पड़्या है, फूटरा ठीक पड़्या, भेळा कर लो। अन बे भाटा लपेक, उणे ठा नी के हीरा है, लपेक बे पत्थर परा ले जेब रे मों घाल दिया। विचार देख्यो रे, भगवान रो दरीखानो कौंटा कठे ही है। अन समुद्र बहुत बड़ो दोरो पार कियो। अन आगे कौंटा कितीक पहुंचाई, भूख मर मर जाऊं, पाणी समुद्र रो खारो जहर है, पीवण ने कईं है नी। हे भगवान, अब कीकर होई? भगवान वसाई जो काम आई। जड़े वे परियों को हिनोन करन बारे आई, वे फूल धोया, एक परी रे फूल कम। उण कह्यो, मारे फूल कम है, मने तो फूल भळे लाणा पड़ी। तो भळे फूल लाणा पड़ी, लाऊं कठूं? उठे हागी जगह ही मिले, बीजी कठी फूल मिले कोनी। जाणो तो पड़ी। तो भाई विमान घुमाओ पासो। बे हैंग परियों पासी उण विमान रे मों बैठी, विमान पासो घुमायो। उण समय रे मों देखियो मौको आवड़ो, विमान रो पागो पकड़ लो, पासा हागी जगह तो जावो। एना पे हागी जगह पासा जावो, तो पछे पैदल ही घरे जावो, अपने तो परियों रो विमान रा पागा पकड़ना कोनी। पागो काबू पकड़ उड़ने जको परियों वो विमान उड़ायो। अड़ा, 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 विमान पासो दे उण पर्वत रे माथे, उण बगीचे रे मां। बगीचे रे मां विमान उतरियो, ओ जको पागो परो छोड़, बे हीरा जेब रे मां घणा ही घालोड़ा, उणने ठा नी है हीरा है। एक संदणे रूंख रे लारे जान वो छुप गयो। एन परियों रे फूल कम पड़्या जका फूल ले परान बे परी तो उठूं उठ गई। ओ भाकर हूं धीमे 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 नीसो उतरण लागो। होळे होळे, होळे होळे नीसो उतरतो उतरतो तो थेट नीसो आयो। बेवतो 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 थेट जको उण भाकर हूं खासो दूर गयो परो। आपरे नगरी तो 50 कोस दूर ही, बहुत दूर ही। एन वो भाकर रे आपरे गुंडो थोड़ो सेटी गयो। आगे एक कोई नगरी। विचार देखियो भूख मरो, ओए जको वृक्षों रा माथे फल फ्रूट खान पेट भी कराओ, करें तो रोटी सब्जी खाओ, पहला कदी खाधोड़ी कई साल हो गया। बाजार रे मों एक हेठ हो, सेठ रे कने गयो, कह्यो, भाई, मारे कने जको ए पत्थर है, एक पत्थर मैं आपने दूं, एन पत्थर री कीमत कितनी आवे, मने पइया दो। अब असली जको भी व्यापारी होयो नी, वो हीरे री कीमत कदी कम नी होके, उणी चीज री कीमत पूरी दे, क्योंकि वो असली व्यापारी है। दगो कुण करे? जिणे मों ओसी अकल वे, वो हमेशा दगो करने रो प्रयास करे, लेकिन असली मिनख कदी दगो करने हमें कदी नी करे। वाह भाई, उण सेठ कह्यो, अरे भाई, वो तो 1.25 लाख रो हीरो है और इण हीरे री कीमत 1.25 लाख रुपया है। एन थारे सहीजे तो 1.25 लाख रुपया दे दो। ओहो, 1.25 लाख रुपया नी देणा, बस मारे पारखी करावणी। तो भाई, ए लाया कठूं? ए लाया मैं जको समुद्र पार गयो, एन समुद्र पार गयो, उठे मने मिलिया, उठे घणा ही पड़्या, पण मैं तो लपेक लिया। पण अब मारे जावण री आसंग है कोनी, मैं तो कोई काम गयो और मारो काम सफल होयो, अब जाऊं। सेठ जी कह्यो, भाई, मैं ए हीरा तो घणा दिनों देख्या है, एन लाओ अगरबत्ती, मैं जको हीरो ने अगरबत्ती करूं, एन पछे थे थारा हीरा भले ले जाओ। सेठ जी अगरबत्ती करी, हीरा रा दर्शन किया, एन उणने बाद रे मों उणने 2 रुपया ईंज दे दिया के दर्शन कराया थे आज हीरा रा, इण वास्ते मैं थने 2 रुपया दूं। वाह भाई, वे 2 रुपया ले वो तो रवानो होयो, सामान बीजो लियो, आपरे कपड़ा बीजा नवा लिया, कपड़ा पहरिया, एन मिनख वण उठूं है जको रवानो उठूं। आगे जावे, आगे जावे, 20 कोस माथे एक नगरी और सीधो राजा रे दरबार रे मों गयो। राजा रे दरबार रे मों गयो न राजा बहुत बड़ा हीरा रा पारखू। एन उण राजा रे दरबार रे मों कई हीरा रा व्यापारी भी आया जाया करे। राजा हीरा रा पारखू, उण जान राजा ने कह्यो, राजा, मैं बहुत बड़ी दूर हूं आयो हूं। एर इता दिन मारो भाग्य सूतो हो, आज हमें मारो भाग्य जागृत वे गयो। और ए मारे कने हीरा है जको, ए हीरा री कीमत कऊं है? के हीरा कठे, बता दे कोनी। बे जेब रे मों हाथ घाल हीरा बताया। एन हीरा आप चलो एक दो हीरो कोनी, दो तीन हीरा कोनी, लब भरन बताया। राजा कह्यो, रे बेटा रा बाप, ए तो एक ही हीरे री कीमत 1.25 लाख रुपया है। एन तू ए इता हीरा कठूं लायो भाई? एन इता हीरा थने मिलिया कठे? कह्यो महाराज, मिलिया जठे मिलिया। कह्यो भाई, थारे मारे जको ओ धर्मेलो, आपे हों धर्म रा भाई, थू मारे नैनो भाई, मैं हूँ थारे मोटो भाई। एन थने जको बात बतावणी पड़ी, हीरा कठे मिलिया, मैं थारे कनूं थोड़ा ही लेऊं काला, पण बता तो खरी। कह्यो महाराज, बात बताऊं, जणो तो उठे घणा ही पड़्या हा, पण मैंने एन बात रो पतो कोनी, मैं तो जवरी कने लेन गयो जण मने ठा पड़्यो ए तो हीरा है, और हीरो री बहुत बड़ी कीमत है। हीरो री बहुत बड़ी कीमत है। उठे तो समुद्र मों यो लहर आवे, लहर रे हाथे हाथे ढगला रे ढगला हीरा बारे आवे। पण मैं तो लब भरने घाल्या, इता ही है मारे कने। तो ई जाणो कीकर? आपरे नगरी हूँ 20-25 कोस माथे एक मोटो भाकर है। भाकर रे माथे चढ़ो जणो उठे एक बगीचो है, बगीचे रे नीचे संदन रो झाड़को, उण झाड़के नीचे जार मैं तो सूतो। उठे कहूँ, उठे भगवान महाराज री कोई परियों आवे, अन वे परियों फूल लेन भगवान महाराज री सेवा करे। उण परियों वे फूल लेन रवाने होण ढूकी, वे फूल कहूँ आगे ले जावे, पछे समुद्र रे किनारे वे उतरे न पछे आप हनान करे, फूल धोवे, पछे वे भगवान ने फूल चढ़ावे। वे फूल धोवे ही नी, उण जगह मैं उतरियो जणो उण जगह वे जको हीरा हा। पण जाणो कीकर, बे रवाने वे जणो मैं तो उण विमान रो पागो पकड़्यो। पागो काठो पकड़नो पड़े, जे पागो काठो नी पकड़ो तो है जको अपने उठे मौत आ जावे। राजा कह्यो, अपने हीरा लावणा, लावणा तो लावणा। पण ओ राजपाट हमें थूं है म्हारे धर्म रो भाई, ओ राजपाट थूं हंभाळ, अन मैं जाऊं हीरा लेवणे वास्ते। कह्यो, महाराज, राजपाट तो मैं हंभाळ लेऊं, पण थोरे उठे तो अठे कई मोटा मोटा मंत्री न पुरोहित ने, अन थे अठूं जाओ न मने थोड़ी राजपाट करण दे, मने बाहर काढ़ दे। राजा पूरी सभा ने बुला न तोंबा पत्र बणा दे दियो, जड़े तक मैं नगरी रे मों पासो नी आऊं नी, जड़े तक वो राजपाट इण आदमी रो। अन जिण दिन मैं पासो आऊं, उण दिन वो राजपाट मने मते ही दे दई। पण थे थोरे हमू बळे अणो है जको थे नाम ही लेजो मती। वे बोलिया, महाराज, थे तोंबा पत्र लिखन दो, बणान दो, तो मैं भला क्या वास्ते नाम लो इणो? अन मैं इणो ही नाम लो को नहीं। ओ आपरे भले ही राजपाट करे। राजा उण छोटकिये भाई ने राजपाट होंपन आपरे जको गया परा। बेवता, बेवता, बेवता सीधा उण पर्वत रे माथे चढ़िया। आगे बहुत बड़ो बगीचो। उण बगीचे रे मांय बढ़िया चंदन नो मोटो झाड़को, चंदन ने रूंख नीचे जान हुई गया। बहुत बड़ी अच्छी नींद आई। नींद आई, जड़े बे देवलोक हूँ भगवान महाराज री परियों आई, विमान उतारियो। राजा देखियो विमान को नी, जातो रही। राजा बोला बोला जान विमान रे पागे रे लारे जको छुपन बैठ गया। ए परियों फूल तोड़न लागी। फूल तोड़ते, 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 तोड़ते हैंग परियों फूल तोड़ने री के भाई फूल तोड़ दिया, हैंगो ही तोड़ दिया, खाओ। तो हमें हैंग एक हाथे में बैठ जाओ। वे परियों हैंग उण विमान रे मों बैठ गई। विमान उड़े, राजा काठो पकड़्यो एक पागो। अन विमान ऊपर समुद्र रे माथे उड़न ढूको। राजा देख्यो रे पसीनो वे हाथों में, आ केड़ी करी। अन हाथ सिकड़ियो नी, नीसा पड़िया नी। नीसा पड़ते ही अपणी तो मौत आई। नी घर रा, नी घाट रा, रे भटकू बाट रा। अब के घाट रे मों पड़ो। कठे हीरा लेवणे आया, अठे तो पड़ता ही पाणी मांगो को। पर राजा मोटी होया, काबू पकड़ियोड़ो राख्यो उण पागे ने। परियों है जको सीधी उण समुद्र किनारे उतर गी। समुद्र रे किनारे परियों उतरी न आप आपरे फूल वे जको धोवण लागी। अन राजा तो उठे एक पाए परा जान बे देख्या तो हीरा पड़्या, एक एक हीरे री 1.25 लाख री कीमत। अन बे हीरा ज्यों ढगला करण ढूका राजा, समुद्र रे मों लहर रे हाथे आवे हीरा, अन राजा फटाफट ढगलो परो करन एक साइड ले जान मेल दे। राजा बे ढगला करण में रिया, परियों रे हमें राजा ध्यान दियो को नी। परियों उठूं उड़ गई। परियों तो आपरे विमान में बैठ, बे तो भगवान रे दरीखाने गी री। राजा वे उठे जको बीण ढूका, ज्यों ही है जको बे भेळा करे, हीरा भेळा करे। करते करते हमें आप जाणो हीरों कोई भूख भागे कोनी, भूख लागण ढूकी, प्यास लागी, देखियो पाणी पियो। समुद्र में वो धोबो भर यो पाणी पीवण लागा, खार जहर पाणी। राजा कह्यो रे थो, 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 थो। इतो खारो पाणी इण समुद्र रो। अठे जको आप तरो मार मर जाओ। हमें कांई करो? पाणी बीजो है नी। राजा कहीं जे तो भळे हीरा भेळा किया, पण हीरा तो भेळा करन गोंठड़ियों तो बांध दी। अब ले जावणी कीकर री, पाणी कठे? अब राजा तो आप जाणो मन में विचार करता करता बैठ गया, करो कांई? हे भगवान, अब है जको म्हारी सुध ले तो ले री, क्योंकि मैं तो हीरा रे लालच रे मों आ तो गयो, अन अब है जको म्हारो प्राण निकळ जाई। हुआ भाई, राजा तो उठे भगवान री माला फेरे, आंख्यों बंद कर माला फेरने बैठ गया। कह्यो, म्हारे तीनों भागों तलाक, 1 रुपयो ही म्हारे जको नी चाहिए, एक हीरो नी चाहिए। जे मैं पूग गयो तो मैं परजा रे मों बांट दूं, नी पूगो तो म्हारे ओ धन सहीजे कोनी। एन भगवान म्हारी रक्षा कर। अब वे दूसरे दिन परियों उठे आई है, एन परियों बे फूल बीजा धोन, हिनान बीजो कर, उण बैठी है मोंय, मोंय बैठ रवाने होण ढूकी जण पागो पकड़ लियो। अबे जको पागो पकड़्यो परियों ठेठ भगवान महाराज दरीखाने गयो। एन उठे ही है जको राजा ही भगवान रे दरीखाने जा भगवान मिल गया। राजा तो भगवान रे दरीखाने गया परा, राजा रे पूर्व जन्म री अच्छी कमाई कियोड़ी। अठीने है जको वो महीनो होयो, 2 महीना होया, राजा पासा आया कोनी, उणने ठा पड़ गयो, राजा तो गया परा। अच्छी कमाई कियोड़ी है तो दरीखाने गया है, अच्छी कमाई कियोड़ी नी है तो उठे धन रे माथे बैठा बैठा आपरो प्राण त्याग दे। अब वो छोटकियो भाई है जको उठे राजा बण्योड़ो, एन में हैंग राजा राजा करे, एन राजा रो तो पासो आवण हो को। मंत्री, संतरी, आली, बालदी, कोमदार, दास, दासी, हैंग उण नैनकिये भाई रो कहणो माने। वो छोटकियो भाई के ज्यों हाले वो उठे रो राजा बण गयो। सवारी करे तो रथ घोड़ों हाथियों माथे करे, एन जे बोले तो उणी बोले, कानून रो अच्छो जाणकार वे गयो। उणने ठा पड़ गयो, हमें राजा को आज आवे को काल आवे। आपे अठे रा राजा तो हमें बण गया, पण अपनी पत्नी ने आपे बुलावों, अपनी स्त्री ने तो अठे बुलावों, एन अपनी पत्नी ने आपे अठे नी बुला सकों तो पछे वो राजपाट केड़ो? वा भाई आपरे हाली बालदियों ने कह्यो, फलाणे फलाणे गांव रे मों ओ नाम है, उण परिवार रे मों जितना भी सदस्य है, जकों ने सबों ने अठे बुला दो, वे बहुत बड़ा दुखी वेला। अठीने कहूँ मोटकियो भाई हो नी, उणने जको घर रे मों गरीबी आवण ढूकी, थोड़ी थोड़ी गरीबी आवण ढूकी तो ही वो जको खेती बाड़ी पाकती ने आपरे सलावतो। अड़ने राजा रा आदमी गया, जान उण मोटोड़े भाई ने कह्यो, फलाणे फलाणे नगरी रा राजा है, आपने एन आपरे जको पूरे परिवार ने उठे बुलाया है। एन आपरे जको छोटे भाई री बहू है, उणने ही उठे बुलाई टाबरों सहित, आपे जको हैंग हालो। मोटोड़े भाई कह्यो, अरे भाई, आपणे तो को आज हालणो, को काल हालणो, चाहे कुछ भी हो जावे तो आपणे तो हालणो है नी। एन अने जको जाणो वे तो आप नहीं जावे, आपरो टाबरों ले। नैनकिये भाई री बींदणी देख्यो, राजा बुलाया है। एन आपे अठे फोड़ा देखो, पांच-पांच छह-छह टाबर आपणे हाथे। एन टाबरों रा बाप तो कोटा कठी नी गया। एन पासा आए जणो खोजता खोजता आपणे लारे आई रा न मैं छह टाबरों री माँ हूँ, टाबरों रो जको पालन पोषण तो करनो पड़े। अठे बहुत बड़ी दुखी हूँ मैं, जको राजा बुलावे जाऊँ परी। वा तो अरे हाथे रवाने होगी। बेवती, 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 ठेठ राजा रे नगरी रे मों आया। राजा कह्यो, भाई, टाबरों ने अच्छा अच्छा कपड़ा पहराओ, अच्छा अच्छा भोजन करवाओ। एन राजा है जको आपरे पत्नी ने हर बात बता दी। एन पत्नी ने हर बात बताई। पत्नी कह्यो, रे पति देव, आप राजा, एन आपने वो राजपाट मिलियो कीकर? कह्यो, बस मारो भाग जाग गयो, मैं भाग ने जगावण ने गयो, जिण दिन मारो भाग जागो, उण दिन सब काम हावळ वे गया, वो राजपाट मिल गयो। अबे जको कोई बात री कमी रे को, पर मारा भाई ने भोजाई कठे? भाई भोजाई ने घणो ही कह्यो, पण वे मान्या कोनी। मने कह्यो, थारे जाणो वे तो भले जा परी, मैं तो को आज हालों न को काल हालों, मारे तो हालणो नी। हमें थोरा घणा ही किया न बे नी आवे तो माडी किणी लावणा हरे नी। वे आया कोनी, मैं आई री। भलो काम कियो, कोई बात नी। 12 महीना होया, 2 साल होया। अड़ने मोटोड़ो भाई भोजाई बे जको बहुत बड़ा गरीब हो गया। एन आप जाणो, टेम रो हीदो ही बड़ी मुश्किल मिलण ढूको। एन मोय विचार देख्यो, क्यों नी है जको आपे कठी गोळ जाता रहों। आपणे नैनकिये भाई री बींदणी गई है। उणने राजा जको बुलावो मेल्यो, आपों ने कह्यो, आपे गया नी, हमें आपे जावां देखो नी। बुलावो तो ठुकरा दियो, पण हमें जाओ, आपे कमान खाओ, मेहनत मजूरी करो, बाकी तुम कांई करो। अठीने जको राजा शिकारों माथे गया, नगरी रे मों भ्रमण करने वास्ते गया। अड़ने जको राजा रा ही मोटोड़ा भाई न भोजाई, एत नैनकियो भाई तो राजा बण गयो। अब राजा आपरे जको घोड़ा माथे चढ़ोड़ा न जावे, हमें भाई न भोजाई उसाळो उसावड़ो न आवे। भाई भोजाई ने देख्या, राजा तो आपरे जको भाई भोजाई ने ओळख लिया, पण वे मोटोड़ो भाई न भोजाई वे आपरे छोटके भाई ने जाण नी सक्या, ओळख नी सक्या। नी ओळख सक्या तो ही कोई बात नी, राजा आपरे हाली बाळदियों ने कह्यो, ओने पूछो हिदूर जाणो। जान पूछो हिदूर जाणो। कह्यो महाराज, ओरे तो कोई कमाई माथे जाणो। तो ओने कहो कमाई माथे जाणो है तो अपणे जो दरबार नाल जावे। ओने ले जाओ, अच्छा अच्छा वस्त्र दो, अच्छा अच्छा भोजन जिमाओ, एन उठे जको कमाई करने री जरूरत नी, ओने भोजन जिमाओ। वा भाई राजा रे दरबार रे मो लेन गया। एन आप जणो जठे राजा भोजन जीमे बाजोट रे माथे, उणे ही पाड़ एक बाजोट ढाळे जको, उणे जको मोटोड़े भाई ने भोजन जिमावे, भोजाई ने भोजन जिमावे। यूं करते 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 अड़ने जको आप जणो नौरता माथे आया। ए नौरता आया, अड़ने कई वो छोटकियो भाई राजा बण्यो ने, वो देवी रो परम भगत बण गयो। देवी री पूजा करतो, एन आपरे जको बहुत बड़ी देवताओं रे प्रति आस्था ही, भगवान रे प्रति उणो विश्वास हो, आस्था ही, प्रेम हो, भगवान रे माथे पूरो विश्वास करतो। अठीने कणी बात करी के वो नौरता पूरा वे, 9 दिन नौरता पूरा होते ही राजा है जको देवी ने धूप करी, एन देवी ने धूप करी ने पूरी नगरी नेतन जिमाई। एन मोटोड़े भाई आपरे पत्नी ने कह्यो, अरा, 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 गजब रा घर कर दिया, थने ठा है। ए राजा तो देवी रा बहुत बड़ा उपासक है। एन आपने होरा क्यों जिमावे? ए नौरता किया है, नौरता पूरा करते ही, 9 दिन पूरा होते ही आपने देवी रे आगे भेंट कर, आपणो माथो काट दे। जणो होरा जिमावे, बीजो होरा क्यों जिमावे भाई? केड़ा दिन मन मोड़ा आया। अबे जको राजा री नगरी छोड़ना, अबे बीजी जगह जा सको कोनी। मोड़ा दिन आया रा भाग्यवान। अब कई करो बता। यूं करते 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 नौरता आ गया। अब नौरता ही आया। एन कह्यो, हमें तो मौत नेड़ी आई री, पण देखियो रे, मौत तो नेड़ी आई री, पण मारिया तो कोनी। अड़ने जको देवी ने भोग लगायो है, पूरी नगरी ने नेतन जिमाई, पर राजा रे जको एकासनो छोड़नो। एन अब राजा री राणी उणे जको कह्यो, मारे जेठ जेठाणी इतनी सेवा करो तो थाका थाका क्यों जावे? जणो उण पतो लगायो के थाका थाका यूं जावे, ओने बे बेग मोने मार दे, जणो होरा जिमावे। पण हमें जको भाई हूँ घणो दूर को रो नी, एन मारे नौरता पूरा हो गया, हमें मेन भाई दोई भेळा बेन जीमो, थे देरोणियो जेठाणियो दोई भेळी बेन जीमजो। हमें आज एक बाजोट रे माथे थाळ लावणो, दो बाजोट नी लावणा। अब एक बाजोट ढाळ्यो है, रंग री जाजम ढाळी है, माथे थाळ बणान मेल्यो है। मोटोड़े भाई ने ठा पड़्यो, ए लो, आज मौत आई। रोज तो थाळ दो आवता, आज थाळ एक ही आयो है, अपणे आज थाळ आयो है कोनी, अपणो आज अंत आय गयो। अब राजा बैठा जीमण ने कह्यो, भाई साहब आओ कन थे ही जीमो, मारे भेळा ही आओ राज। भाई साहब कह्यो, उणे जको राजा रे होमे जोयो, होमे जोते आपरे नैनके भाई ने ओळख लियो। कह्यो रे भाऊ थू? के हाँ भाई मैं। आवे जको राजा एन राजा रे मोटोड़ा भाई दोनों बाथ घाल मिलिया। एन मोटोड़े भाई रे आंखों में पाणी आयो, भोजाई रे आंखों में पाणी आयो। कह्यो देवर जी, थे राजा बण गया, एन आ नगरी किणी है, थोरे कने नगरी कठूं आई? कह्यो भाभी साहब, आ नगरी राजा री है और मैं राजा हूँ। इतना दिन मारो भाग हूतो, थोरो भाग जागतो हो। मैं मारे भाग ने जगायो और भाग्य आ मने जको इतनी बड़ी नगरी रो राजा बणा दियो। हाथ जोड़िया, देवर जी माफ करो। एन मैं जको आपने दळियो जिमावती, बोई नाप नापन, थोरे अठे मैं भोजन जीमूं, बाजोट ढाळोड़ो, एन बोई जीमूं मैं धाप धाप। देवर जी, गलती माफ करो। जणो राजा हा कह्यो, भोजाई सा, आपरी कोई गलती नहीं है। एन आपरे कारण तो आप अगर उण दिन जिद नी करो उण वटकी री तो मैं लेवण ने क्यों जाऊं? लेवण ने नी जाऊं तो मने काऊं ठा पड़े भाई रे भाग्य कमावे, भाग्य दौड़े ने भूत कमावे। मने ठा पड़्यो भाग दौड़े ने भूत कमावे भाई रे, जणो मारो भाग्य कटे। जणो उण भाग धणी ने पूछ्यो, मने भाग धणी रो पतो बतायो, एन मैं मारे भाग्य ने जगायो, जणो मारे राजपाट ए जको मने मिलिया। अब मोटोड़े भाई ने कह्यो, राजा आप बणो, एन मैं राजा नहीं बणूं, मैं आपरो छोटो भाई हूँ। नहीं भाई, राजा तो थू है तो थू ही रही, क्योंकि मारे तो भाग्य में हो जको मने मिल गयो, मारे भाग्य में थाऊं मिलने रो लिखोड़ो जको आप मिल गया, और राजपाट थोरो है, थे ही संभालो, और राजपाट रो धणी मैं नहीं हूँ। अब भाई ने एक मंत्री रो पद दियो, भाई ने बहुत बड़ो मान सम्मान दियो। एन भाई मन ही मन घणा ही पछताया, मैं भाई रे हाथे केड़ो व्यवहार कियो। जणा छोटके भाई कह्यो, भाई आपरी कोई गलती नहीं, म्हारे हाथे आप कोई बुरो नहीं कियो। हाँ, कियो तो थोड़ो बहुत भोजाई, पण भोजाई ने धन्यवाद है। भोजाई थोड़ो बहुत म्हारे हाथे एड़ी हरकत करी जणो तो मने भाग्य रो और साथ मिल्यो। आज म्हारे कोई कमी नहीं है। एन म्हारे तो आप माइत हो, एन आप अठे रेवो, आराम हूँ आपरे, कोई बात री कमी नहीं है, भगवान री माला फेरो। अबे जको आराम हूँ उठे राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, एड़ी बात है, भागियों रे इयों भूत कमावे। तो अगर आपने बात वीडियो पसंद आयो वे, तो बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। आज आपने एक बात सुणावां भाग्य और किस्मत री, यानी जिणो किस्मत साथ देवे नी, चाहे उणे माथे कितनी विपत्तियों संकट आ जाए, फिर भी उणो बाल भी बांको नी वे। तो आ बात है सात बहनों और क्रूर पिता री बात है। आप इण बात ने प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। एन चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। तो दोस्तों, पहला री टेम री कोई एक बात है, कोई एक नगरी रे मों राजा होता, जिण राजा ने बहुत बड़ो अभिमान, बहुत बड़ो अहंकार हो। मैं हूं तो मैं ही हूं, मैं जो करूं वही वे। यानी म्हारे नगरी रे मों जका लोग है, म्हारे नगरी में जका मिनख है, उण मिनखों रो भविष्य तो मैं ही तय करूं। मैं ज्यों जीव में जाणूं हूं नी, ज्यों ही वे, बाकी वोरे कोई मन वे ज्यों थोड़ो ही वे। राजा ने ओ बहुत बड़ो भ्रम हो। राजा भगवान रे कानून रे मों दखल डालने रो प्रयास कियो, लेकिन इण बात रो राजा ने पतो कोनी, आपों ने इण धरती रे माथे भेज्या केणे, आपणो ही कोई धणी वेला, आपों ने भेजणियो कोई मालिक आपों ही बड़ो वेला। पर राजा ने कहूं एक इण बात री बहुत बड़ी भूल ही। राजा ने इण बात रो ज्ञान कोनी। तो राजा कहूं एक राजा रे हात लड़कियों ही। तो एक दिन राजा मन में विचार देखियो, भाई नगरी रा जिता लोग है जकों रो भविष्य है मैं तय करूं, तो म्हारो परिवार तो म्हारो कहणो मानतो होई, वो तो म्हारो हितैषी वेला। देखो दोस्तों, ये सांसारिक जका रिश्ता है, ये शरीर हूँ जुड़ियोड़ा है और ये रिश्ता आत्मा हूँ जुड़ियोड़ा नहीं है। और आत्मा रो जको असली रिश्तो है वो परमात्मा हूँ है। तो शरीर रा रिश्ता तो अठे ही खत्म हो जावे और आदमी मरणोपरांत आगे किण लोक में जावे, वो कहूँ दुख पावे, उण बात री कोई किणे चिंता नहीं है। शरीर रो अंतिम संस्कार कियो, उणे बाद रे मों नहा धोन हेठा बे, एन थोड़ा दिनों तेरहवीं करन आप आपरे धंधे लाग जावे। पर जो वा आत्मा कई वर्ष तक उण शरीर में री और उण शरीर ने त्यागन आगे गी, उण आत्मा ने कोई याद नहीं करे। पर परमात्मा वो सत्य है, जो आत्मा मनुष्य रे शरीर में रे जद तक भगवान उणो संबंध बनायोड़ो राखे। और वा आत्मा इण शरीर ने छोड़न परम धाम पधारे, परम धाम रे मों जावे नी, तो ही भगवान ही उणो रिश्तो वे और उणो स्वागत भगवान ही करया करे। आत्म सोई परमात्म। तो ये सांसारिक रिश्ता है, इने कई महात्माओं झूठा बताया। झूठा मतलब आ नहीं कि भाई रिश्ता है कोनी, रिश्ता है, वे शरीर रा रिश्ता है। जद तक शरीर है, जद तक वे रिश्ता है। जिण दिन इण आत्मा इण शरीर ने, जीवात्मा शरीर ने त्याग दियो, उणे बाद रे मों वे शरीर रे हाथे ही वे रिश्ता खत्म हो जावे। उणे बाद रे मों रिश्ता नी रे और उणे बाद रे मों एक ही रिश्तो रे, वो है परमात्मा रो। जणो कह्यो है, बाकी एक स्वार्थ रा रिश्ता है और जको परमात्मा रो रिश्तो है वो निस्वार्थ रिश्तो है। तो इण वास्ते भगवान ने याद करतो रहणो चाहिए और भगवान रे प्रति आस्था होणी चाहिए। राजा जिने भगवान रे माथे कोई भरोसो है ही नहीं। मन रे मो राजा रे एड़ा विचार आवे कि भगवान तो मैं हूं और नगरी रे लोगों रो भविष्य मैं तय करूं। तो राजा रे सात राजकुमारियों ही। एक दिन राजा आपरे सातों राजकुमारियों ने बुला पूछ्यो, तो वे बड़ी ही जकी छे वे तो परणायोड़ी ही, सबऊं छोटी ही एक लड़की, वा लड़की कंवारी ही। तो राजा वाने पूछ्यो, भाई देखो, मैं राजा हूं इण नगरी रो, एन लोग मारो मान सम्मान करे। तो लड़कियों, मैं थोने पूछूं, थे किणने भाग रो खाया करो? और थोरो जको भाग्य है वो मैं तय करूं, भगवान तय करे, आ बात करो। अबे छह लड़कियों ही, उण कह्यो, पिताजी, मोरो तो भाग्य बस आपरे कने ज है, आप जो चीज तय करो वाई चीज मोरे हाथे वे। भाग्य तो बस आप ही तय करो, अन मोरे वास्ते तो सब कुछ आप ही तो हो। राजा बहुत बड़ा राजी हुआ, क्योंकि राजा ने तो आपरी प्रशंसा सुणनो बहुत अच्छो लागतो, बहुत ही बढ़िया लागतो। यानी लोग अगर मारी प्रशंसा करता वे तो मने बढ़िया लागे। और राजा री प्रशंसा हुणी ने राजा बहुत बड़ा राजी हुआ, खुश हुआ, गदगद हुआ। सबऊं छोटी एक लड़की ही, एन वा चुपचाप उठे जको खड़ी। एन राजा पूछ्यो, बोल, थू बोले क्यों कोनी? थने मोरी बात अच्छी लागी कोनी, या मैं जको बात करी जकी थारे हिये बैठी कोनी? उण कह्यो, पिताजी, आप जो कुछ समझ लो, आप कह्यो कि मैं भाग्य तय करूं, तो इण बात रे माथे मने जको पूरो संदेह है। ए पिताजी, मैं आपरी बात मानण ने तैयार नहीं हूं, क्योंकि आप भाग्य विधाता बनने री कोशिश करो, इण वास्ते मने आपरी बात हिये नहीं लागी। आप भाग्य विधाता नहीं बन सको, क्योंकि भाग्य तो पिताजी आपो आप रो होया करे, जिणरा जैड़ा भाग वे, और भगवान उणरे मुकद्दर में जकी चीज लिख दे, वा चीज उणरे हाथे होणी 101 टका तय है। राजा कह्यो, लड़की, थे आज मारो बहुत बड़ो अपमान कियो। मैं थने मोटी करी और सब प्यार है जको मैं थारे माथे लुटायो और थने गोदी रे मो खेलाई, पर जिण दिन मैं थारे कनू प्रतिक्रिया मांगी और थे मने प्रतिक्रिया मारे जको खिलाफ दीनी। वास्ते अबे जको थू थारे भाग रे माथे मजबूत रहिजे और थारा जका भाग है वे मैं ही देखना चाहूँ। अब राजा री छह राजकुमारियों ही अच्छे घराणे रे मो परणाई, अच्छा अच्छा राजकुमारों ने परणाई, लेकिन जो सबऊं छोटी ही और जकी सबऊं नैनी ही, उण लड़की रे वास्ते ब्राह्मण देवता ने, नाई जी ने बुलाया। कह्यो, नाई जी, अठे आओ। अब पहला री टाइम रे मो ब्राह्मण देवता, नाई जी, राजा महाराज री टाइम में वे ही तय करता और राजा रो भळायो, राजा वाने ही काम भळावता। तो ब्राह्मण देवता ने, नाई जी ने कह्यो, जाओ थे मारो कहणो मानो, इणे वास्ते कोई स्पेशल वर लेन आवणो। और वां कह्यो, बिल्कुल जरूर सा। स्पेशल री बात थी, मारी बात समझ गया? कह्यो, महाराज समझ गया। कांई समझिया? मैं आपरी बात आ समझिया, स्पेशल मतलब आप बाकी राजकुमारियों ने परणावोड़ी है, उण बढ़िया। अरे थे मारी बात ने बराबर समझिया नहीं। तो अरे स्पेशल रो मतलब ओ है कि आप है जको दीन दुखी, भिखारी, अपंग, अभ्यागत, जको आप कमार नी खा सके, जके रे पहरने कपड़ा ही हकरा नी वे, जके रे घर बार नी वे, वेड़ो आदमी पकड़ थे लेन आवो रा, मैं इण राजकुमारी रो ब्याव उणरे हाथे कर दूं। मैं इण लड़की रा कर्म देखना चाहूं। आ लड़की कहे कि मैं आपकर्मी हूँ, यानी म्हारी किस्मत म्हारे हाथे है। मैं अण लड़की री किस्मत देखणी चाहूँ कि इणी किस्मत इणो कितो साथ देवे और मैं जो करूँ जको सही है या आ लड़की कहे जको सही है। मैं आज इण लड़की री किस्मत देखणी चाहूँ, जाओ थे जको लेन आओ रा। अबे नाई जी ब्राह्मण देवता ने अठी अठी पतो लगावे, फिरता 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 आपरे जको गाँव बारे एक मंदिर हो, एन वो मंदिर हो राधे कृष्ण भगवान रो। राधे कृष्ण भगवान रो मंदिर हो, वां पुजारी जी बैठा, एन लोग गाँव रा है उण मंदिर रे मों पूजा करने वास्ते जावे। तो वे पूजा करने जावे जणो उठे भगवान ने प्रसाद चढ़ावे। प्रसाद चढ़ान बारे आवे जणो बारे कई भिखारी बैठा रे, कई लूला, लंगड़ा, अभ्यागत, बेजुबान, कई बैठा रे। एन वने बैठा देखे जणो लोग है जको प्रसाद देवे, एन पछे लोग वधे जकी प्रसाद आपरे घरे बच्चों रे वास्ते लेन जावे। अब नाई जी ने ब्राह्मण देवता ही उठे जको भगवान राधे कृष्ण ने मंदिर रे मों गया, उठे जान भगवान हूँ प्रार्थना करी, प्रभु राजा है, राजा तो अनवी वे, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम ए थोड़ी पाळे प्रीत। यानी राजा है, जोगी है, जमराज है, अग्नि है, जळ है, ए कई है कि आपरी हद रे मों रेवे, जद तक ही अच्छा है। एन अगर ओए अगर ठान लीनी तो पछे ओने कुणी बरज नी सके, क्योंकि ए किणी पकड़ में आवे कोनी। अब राजा हा, राजा तो हुक्म दे दियो, पर आपे एड़ो ऊंधो काम अपने हाथों क्यों करो? भगवान हूँ प्रार्थना करो, प्रभु मैं मजबूर होन करो, मोरे माथे राजा रो प्रेशर है, एन मोरे हाथ री बात कई है कोनी, थे मोने माफ करजो। अबे जको थे ही है जको मोरी साख भरजो। वे यूं कर मंदिर में प्रार्थना कर, ज्यों ही बारे आया अन पेड़ी रे माथे एक 20 साल रो युवक बैठो, जिने कपड़ा फाटोड़ा ने एक पग ऊं उखोड़ो ने मेलड़ियो माथे रा बाल बिखरोड़ा ने कने सपल एक पग में पेरोड़ी ने एक पग रे मों पाटा बांधोड़ा ने कने झोली लियोड़ी ने एक तपरो लियोड़ो ने मिनख आवे जको ई थोड़ी थोड़ी प्रसाद देवे। एन वो खान आपरे जको पेट रो गुजारो चलावे। एड़ी उणी है जको हालत ही। एन ब्राह्मण देवता होमे देख नाई जी ने कह्यो, नाई जी, ओ आदमी कीकर है? अवस्था तो इणी 20-25 री होणी चाहिए। नाई जी कह्यो, 25 री कोनी, ओ तो 50 वर रो है। एन ब्राह्मण देवता क्यों है जको उण लड़की ने अपने हाथों खाडे में नाखो? ब्राह्मण देवता नाई जी ने समझाया, भाई नाई जी, यूं है, आ राजा री बेटी, राजा री मन नी भावे तो आपे कई करो? आपने तो कह्यो थे जान वर ढूंढ लेन आओ, जणो आपने तो ओ काम करनो है। परणान तो बे बीर करी, आपे जबरदस्ती कोई राजा री राजकुमारी ने परणा सको कि नी परणा सको? तो पाप आपने नी लागे, पाप लागी वने। वाह भाई, उण भाई ने कह्यो, कीकर भाई थू अठे किता दिन होया बैठो? 10 दिन बैठा। 10 दिन होया क्या? भूखो है कि धापोड़ो है? कह्यो, भूख तो मिटे आप ही कोनी, भूख क्यों मिटे? भरपेट भोजन मिलतो वे तो भूख मिटे। भोजन ही भरपेट को मिले तो भूख मिटे केणो? भोजन ही आधो दूधो ही मिले, इण वास्ते मोरी भूख तो मिटी कोनी, खूब भूख लागोड़ी है। तो मारे भेळा हालो और मैं जको आपने रोटी जिमा दूं। हालो, अपने काम रोटियों। अब वो भिखारी एक पग उखोड़ो खोड़ो, कपड़ा फाटोड़ा, एक पग में चप्पल पहर्योड़ो, माथे रा बाल बिखरोड़ा, मुंडो आधो काळो, जगह जगह दागी होयोड़ो। एन ब्राह्मण देवता रे हाथे हाथे बीरो गियो। बेवतो बेवतो ठेठ राजा री नगरी रे मों ले जान उणने ऊभो राख्यो। कह्यो, महाराज, ओ आदमी है, एन इण आदमी ने मैं लेन आयो, ओ स्पेशल लागो मोने। अब थोरे हिसाब हूँ ठीक वे तो आरे कर लो, नी तो मैं भले कठी खोज रे मों अठूं जावां। राजा कह्यो, भाई, ओ तो ठीक है, इने घर बार तो कोनी, पूछ लो। कह्यो, भाई, थारे घर बीजो कठे? कठे ही नी है, बस अठे ही है जको पड़िया फिरो अन रोटियां जीमो। हम कहे तो 15 दिन या भूख ही मरो, रोटियां कण खादी। राजा कह्यो, जाओ भाई, रोटियां लाओ, खाणो लाओ और इण आदमी ने जिमा दो। जिमान पछे जको इण लड़की ने इण आदमी लारे फेरो दो। वा भाई उण आदमी ने जिमायो है, एन जिमान वो अभ्यागत हो, जिमान उणने एक हाथ पकड़्योड़ो राख्यो, एन उणने जको फेरो दे दियो। लड़की ने कह्यो, लड़की, थूं कहती किस्मत मारो मारे हाथे है, मैं देखणो चाहूं थारो किस्मत, थारो भाग्य केड़ो है, कितोक थारो भाग्य थारो साथ देवे। जा इण लारे थूं थारे जा परी। वा लड़की उण अभ्यागत लारे लारे रवाने हुई। पति पत्नी बेवता बेवता बातों करे। उण अभ्यागत कह्यो रे, आप राजकुमारी हो, राजा री हो, एन राजा मारे हाथे कोई गलत तो नी करे, राजा मने मारे तो नी, एन मारे हाथे जको मस्करी तो कोई नी करी। मैं तो किणी पड़ी उठाई नी, किणी खड़ी खादी नी, मैं किणी दुख नी दियो। एन आपरो ब्याव मारे हाथे क्यों करवायो? उण समय रे मो उण राजकुमारी कह्यो, पति देव, बस मारे पिताजी मने 20 साल री करी है, 20 साल री कर आपरे हाथे बहीर की है, तो आज हूँ आप मारा पति हो, मैं आपरी अर्धांगिनी हूँ, मैं आपरी पत्नी हूँ और मैं आपरी सेवा करूँ, मैं जको थारे हाथे ज रहूँ। हाथे तो भले ही रही, हमें ब्याव मारे हाथे कियो है तो बस मारे हाथे ज रही, पर है जको आप राजमहलों में रहण वाली, थारे पिताजी मारे हाथे ब्याव क्यों कीनो थारो, इणरो कई कारण है? कह्यो भाई, इण बात रो कारण तो मैं नी कह सकूं कई, मने कई ठा इण बात रो कई कारण है। अबे पति पत्नी गांव बाहरले पाए निकलिया। वो राधे कृष्ण रो मंदिर हो, मंदिर हूँ दूर जान आपरे जको कुटिया बणा दी। अब अठे कुटिया बणाई, कुटिया परी बणान बे जको पति पत्नी दोनों उठे रेवे। पति पत्नी दोनों उठे रेवे, अठीने जको भोजन री जरूरत पड़े तो वो आदमी जावे राधे कृष्ण मंदिर रे आगे बैठो रे। कई लोग आवे जको उणने थोड़ो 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 प्रसाद रूप में वो भोजन देवे। वो भोजन आपरे घरे ले जान पति पत्नी दो ही जीमे। अब आठ आठ पौर बोने भोजन मिले, एन भगवान रो सुमरण करे, एन बैठा माला फेरे। अब यूं करते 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 एक दिन री बात है, राजा ने एक दिन मन में विचार आयो। राजा देखियो भाई, मारे एक जमाई तो कोंटा अपंग है, एन बा तो लड़की कह्यो कि मारी किस्मत मारे हाथे, मैं उणरी किस्मत देखणी चाहूँ, भाग देखणो चाहूँ। पर मारा छह जमाई है नी, छह जमाई है जका तो रड़ी रेट है, बोरे में तो कोई कमी है कोनी, एन वे तो माल मोटियार है। तो आज मैं उण छह जमाइयों री परीक्षा लेवणी चाहूँ, वे केड़ा सूरवीर है। अब राजा री राणी कह्यो, पतिदेव, थे उण लड़की रे हाथे बहुत ही बड़ो अन्याय कियो, एन बहुत ही बड़ो अन्याय कियो। इण वास्ते भगवान आपने कदी क्षमा नी करे। आप इतो बड़ो अगर लड़की रे हाथे अन्याय कीनो, भगवान थाने क्षमा कीकर करी? कह्यो, भगवान ही क्षमा करी, करणो होयो तो भगवान ही क्षमा करी, लेकिन उण लड़की रा मैं किस्मत देखणा चाहूँ। वा भाई, राजा आपरे छई जमाइयों ने बुलावे, होरा जिमावे, एन रवाने वे जणो आप जणो 101 नायळ देन पछे बहीर की। यूं करते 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 12 महीना होया, राजा रे शरीर में कोढ़ निकलनी शुरू की। राजा कोढ़िया वे गया। शरीर में जगह जगह रूं रूं फूट गयो। एन काले माता रा झीणा झीणा कीड़ा कलबले। राजा रे रातों री नींद उड़ गई। राजा मन में विचार देखियो, रे भगवान, ओ केड़ो करियो और मारे भाग्य में ओ कई लिखियो थे। वाकई में भाग्य प्रबल है, एन भावी प्रबल है, एन मैं जको मारा नैनकी रे हाथे बहुत ही बड़ो अन्याय कियो। शायद मने इण बात री सजा मिलती वेला, लेकिन मैं माफी क्यों मांगूं? उण लड़की री कहूँ हालत है, वा भी तो मने देखणी चाहिए, पर मैं मारे शरीर रो पहला इलाज करवा दूँ। अब अठी अठी घणा रा हकीम वेद बुलाया, बोने कह्यो, अरे मारे शरीर में अणूती पीड़ा है, शरीर मारो निरोगो करने वास्ते मारो हाथ देखो अन कोई इलाज बढ़ाओ। तो वे आवे जका ई देख अन के महाराज, मोने तो है जको आपरे इण पीड़ा रो कोई इलाज लादो नी। एक कोई बूढ़ा हारा वेदजी हा, एन वे सीधा होळे होळे आवे अन राणी हामे दखी। राणी हामे दखी जणो वेदजी ने कह्यो, वेदजी थे दूर जाओ, मैं राजा ने ठीक करने वास्ते जाऊं। राणी रो पेट बळतो अन राणी पेट बळते उण वेदजी ने बात हैंग कर दी। म्हारे पति देव तो कोढ़िया क्यों होया थोने ठा है? म्हारे हात लड़कियों है, छहों ने तो अच्छे राजकुमारों ने अच्छे राजघराणे रे में परणाई। हातवीं म्हारी हेंगूं नैनी लड़की ही, म्हारे काळजे री कोर, म्हारे काळजे रो टुकड़ो ही। एन उणने जको पिताजी एक अपंग रे हाथे ब्याव कियो, अपंग रे हाथे परणाई। जाण परणाई, इयों पसे तो हो जावे तो कांई कोनी। एक पिता आपरी बेटी ने कदी खाडे रे मों नी नोखे। एन म्हारे पति, म्हारे काळजे रो टुकड़ो, सबों नैनी लाडकी नैनकी ने एक है जको अभ्यागत रे हाथे ब्याव करन बीर कीनी, उणने दन दायजो दियो नी, मार्ग बतायो नी। एन बा बेचारी किती दुखी वेला, जणो है जको म्हारे पति देव कोढ़िया बण्या है। एन वेदजी कह्यो, राणी सा, आप होस मत करो, मैं इण बात रो आपरे निवेड़ो अठूं करन जाऊं, है जो ही पासो को जाऊं। वेदजी बूढ़ा हा, एन बहुत बड़ा होशियार हा, इण बातों रा बहुत बड़ा जाणकार हा, माहिर हा, अकल रा धणी हा। जान राजा रो हाथ देखन कह्यो, महाराज, थोरे शरीर में कोढ़ है, इलाज इण शरीर रो म्हारे कने है, पण इलाज बहुत दोरो होई। कीकर? कीकर कहूं, सिंह रो काळजो लावे नी, शेर रो, शेर रो काळजो लावे, वो काळजो है जको उण काळजे री मैं दवा बणाऊं, एन वा दवा मैं आपने दूं, तो थे हावळ हो सको, नी तो थे हावळ हो सको कोनी। अब राजा री तो हालत ही खराब, एन राजा तो सिंह ने मार सके नी, अन राजा रे औलाद कोई ही नी, बीजी तो संतान केवल सात लड़कियों ही। राजा मन में विचार देख्यो, अब सिंह ने मारने जावे कुण? एक हेंगूं नैनकियो जमाई है, वो तो अपंग है न वा लड़की कहती कि मैं आप कर्मी हूँ, मैं उणरा कर्म देखणा चाहूँ, मैं उणरा भाग्य जोड़ना चाहूँ। पर म्हारे मोटोड़ा सही जमाई है, जका माल मोटियार है, वोने बुलाऊं जको वे शेर रो काळजो लान जरूर देई। वा भाई, राजा आपरे जको हलकारों ने बुलाया, जान कह्यो, म्हारे जको सही जमायों ने थे अठे बुला दो। हेंगूं नैनके जमाई ने अठे को बुलाणो। खाली मोटोड़ा सही जमाई है, उणी सही जमायों ने थे अठे बुला दो। म्हारे जको बोरे हाथे कुछ बात करनी। ए राजा रा हलकारा हा, सीधा राजा रे जठे जठे राजकुमारियों परणाओड़ी, उठे जको वारे घरे गया। एन घरे जान वोने कह्यो, भाई राजा आपने बुलावे है, एन राजा आपने कुछ केवणो चावे। लड़कियों कह्यो, म्हारे पिताजी बुलावे तो जाओ। अब मोटोड़ा सही जमाई राजा रे कने आन हाथ जोड़न खड़ा, महाराज हुक्म करो, आदेश करो, आप मने कांई केवणो चाहो? आप मने बुलाया है तो मने कोई आप म्हारे लायक कोई काम वे नी, वो काम आप मने भळावो। उण टेम रे मों राजा कह्यो, भाई जमाई राजाओं, एक ही काम है, म्हारे शरीर रे मों है कोढ़। एन वेदजी कह्यो, कोढ़ निकालणी वे तो शेर रो काळजो लाणो पड़ी। म्हारी हालत तो आप देखो ही हो, बहुत बड़ी दयनीय हालत है। एन मैं तो सिंह रो काळजो लावण में असमर्थ हूँ, समर्थ हूँ नी। एन बीजो म्हारे कोई राजकुमार है नी। थे यूं करो, जाओ जको शेर रो काळजो लेन आओ रा, जाओ। अब राजा रो आदेश हो, अस्तबल रे मों एक एक घोड़ा दे दिया। एन घोड़ा परा देन सही जमायों ने जको बीर कर दिया, जाओ शेर रो काळजो लेन आओ। ए सही जमाई उठूं निकलिया है। एन फिरता फिरता वन रे मों जावे, कहूँ आसंग को पड़े, शेर रे होमे जाईजे। अब आदमी री आसंग दौड़ने री नी वे जणो घोड़े री सहायता ले। यानी आदमी रे दौड़ने री ताकत नी वे जणो घोड़े री सहायता ले। पण वो तो शेर तो जंगल रो ही राजा, वो घोड़े ने तो गर्दन झाल मरोड़ दे, घोड़े हूँ कांई नी वे। सिंह रे आगे घोड़े री कांई नी चले। वो तो शेर तो मोटा मोटा भैंसों ने झाल गर्दन मरोड़ नीसा नोख दे। बहुत अति बलवान वे शेर, एन उण काळजो वे, उण शेर रो काळजो तो पछे पत्थर वे, डर नाम री चीज तो शेर कने कईं वे कोनी, वो दावजे करी मां पड़ जावे। ऐ आपस में बैठ विचार कियो, जंगल ने मां शेर ने तो आपे मार नहीं सको। अठीने जको राणी कोई एक हलकारे ने कह्यो, जाओ मारे नैनकी री खबर कर न आओ। एन उणरा हमासार मने लान दो और मारा हमासार उणने दो। राजा तो अनीति कर दी, पण मारा हाथ रा है, मैं हूँ है जको उणने बिनो रही जको नहीं। राणी चुपचाप हलकारो मेले, वो हलकारो जान उठे जको जान बात करी। किने? हेंगो नैनकी ने, कि आपरे पिताजी रे शरीर में कोढ़ निकल गई, आपरे पिताजी कोढ़िया वे गया है। एन आपरे जको सही मोटोड़े जमायों ने बुलान सिंह रो कालजो लेवण वास्ते मेल्या है। वे अठे जंगल ने मां फिरता वेला। एन अब है जको राजा री हालत तो बहुत बड़ी दयनीय है। भगवान जाणे वे कदी ठीक होई, कीकर होई, इण बात रो आपां ने तो ठा है नी। पण आपरी माता है जको राजी खुशी रा हमासार भेज्या है। मैं जको आपरी माँ ने जान कांई कूं। एन बा पिताजी री नाजुक हालत हुणी जण उण आंख्यों रे मां पाणी आयो। चाहे पिताजी मारे हाथे कांई भी कर दे, उण बात रो कांई नी, पर पिताजी रे हाथे मैं गलत क्यों करूं? पिताजी रे लड़को तो कोई है कोनी, मैं हेंगो नैनकी हूँ, तो मैं लड़की हूँ, तो मैं भी है जको पिताजी रो भलो तो कर सकूं। तो उण लड़की कह्यो, मारी माता ने जान कह दीजो, मैं राजी खुशी हूँ, एन पिताजी जल्दी ठीक वे, उण वास्ते मैं जको आई भगवान हूँ कामना करूँ। एन वो जको नैनकी लड़की रो पति बोल्यो, जाओ मारे सासू माँ ने कह दीजो, मारे सुसरे जी रे शेर रो कालजो सहीजे, तो शेर रो कालजो वाने मिल जाई। एन मैं जको जल्दी हूँ जल्दी मारे सुसरे जी ने, राजा ने ठीक करने रो प्रयास करूँ, जाओ कह दीजो। ए जान उणे जको राजा री राणी ने कह्यो, आपरे लड़की राजी खुशी रा हमासार दिया न आपरे पिताजी री मैं जको बात हुणाई, बा लड़की नैनकी बहुत बड़ी दुखी हुई। कह्यो, मारे पिताजी रे हाथे बहुत ही भगवान अन्याय कियो। मैं तो मारे भाग रे हिसाब हूँ अठे आई हूँ, कोई बात नहीं, पण मारे पिताजी रे हाथे भगवान गलत कियो। जणो थोरे छोटके जमाई हा तो बे अभ्यागत, लेकिन कह्यो, मारे सुसरे जी ने मैं ठीक करने रो प्रयास करूं और शेर रो कालजो मैं जरूर लाऊं। आ बात करी। एन सासू माई भगवान हूँ प्रार्थना करी, हे प्रभु, मारे नैनके जमाई ने सुमत देजे, एन आप है जको मारे भेळा रहजो, मारी बेटी ने जको वो दुख नी दे। वो दुख तो बेचारो कहण ने देतो, पण बेटी रे वास्ते माई तो सदाई अच्छी कामना ही करे कि मारे बेटी रे हाथ ही होक होणा सीजे। अठीने सही फिरता फिरता उठ जावे आ, जेड़े उणे जको नैनकी री नजर पड़ गी। आपरे पति ने कह्यो, ए जावे देखो मारे पिताजी रा मोटोड़ा सही जमाई, ए शेर मारने जावे। कह्यो, ए तो कठे, ए तो राधे कृष्ण भगवान रे मंदिरों में जावे। एन मैं मंदिर में जाता देखिया ने भळे पासा जावे। ए मंदिर में क्यों जावे तने ठा है? और आसंग है कोनी शेर मारने री। जणो ए जावे मंदिर में। अच्छा, यूं है। तो हमें कहूँ, एक घोड़ो एक आधी मने परो दे नी, तो मैं शेर ने मारन आऊँ। पर एक घोड़ो थोने के वास्ते देई? देखो, शेर है मार नी ले जाई, तो राजा ओने जको जीवता थोड़ा ही राखी, ओने फटकार लगाई और माथे, एन ए मने घोड़ो देता वे तो मैं जको कालजो ला जरूर दे दूं। कहो, थो तो आगे ही को हालीजे नी, थोरे तो शरीर ही एड़ो है, अपंगो थे तो, थे जको कीकर उण सिंह ने मारो। बिल्कुल, मैं जको सिंह ने मार देऊं, एन एक घोड़ो है मने दे दे तो। पर है जको थोड़ी देर इंतजार कीनो, जेड़े उणे जको मारी कुटिया में वने आवता देख्या। ए जको बोला, बोला बेटा, वे सही राजा रा जमाई हा नी, वे उण लड़की ने, उणे जको आप लड़की रे पति ने दोनों ने ओळखे नी। वे जान कह्यो, पाणी है, पाणी है पियो कर। तो थे हिदूर जाओ, कठूं आया, क्यों आया? जणो उण सही जणो बात करी के अठे जको नगरी रे राजा है, के हाँ राजा तो है। राजा रे शरीर में उपड़ गी कोढ़। ए राजा मने सौ नी एक एक घोड़ा दिया है। ए सिंह रो कालजो लाणो। अब मारी तो आसंग पड़े नी, मैं तो सिंह हूँ डरो। एन जे सिंह रो कालजो मैं राजा ने ला नी दियो, तो राजा है जको मने फटकार लगाई। एन राजा मने कदी जिंदगी रे माई मान सम्मान दे कोनी। क्यों? क्योंकि राजा रे एक लड़की ही, एन उण लड़की ने राजा पूछ्यो, लड़की कह्यो कि मैं जको आपकर्मी हूँ। तो लड़की तो इतनी बात करी कि मैं आपकर्मी हूँ, पर राजा उण लड़की रे हाथे ही है जको बहुत बड़ो अन्याय कियो, एन उण लड़की ने एक है जको अपंग रे हाथे परणा दी। तो वा लड़की है कठे? कह्यो सा, इण बात रो तो मोने पतो है कोनी, वा लड़की कठे है, कठे नी है, पर लड़की ने है जको अपंग रे हाथे परणाई जरूर। अच्छा, यूं। जणो उण आदमी कह्यो, अभ्यागत हो, उण कह्यो, भाई थे एक घोड़ो मने दो रो, मैं थोने सिंह मार दे दूं। कह्यो, पक्की बात? के बिल्कुल पक्की बात। तो भाई रे न्याल कर दो। यूं करने एक घोड़ो देन वने कह्यो, थे तो रे राधे कृष्ण मंदिर धके जान हेटा बै जाओ, एक घोड़ो मने दे दो। ए तो आपरे गया परा न उणे जको नैनकी कह्यो, पतिदेव थोरे तो हाथ पग में थे लाचार हो, एन थे सिंह कीकर मारो? के सिंह मैं मार देऊं। अरे तो ही थे सिंह मारो कीकर? के थू देख तो खरी। आ है जको देखती री, उण कहूँ कीनो, आपरे जको कने कोई अमी रो कूपो हो, अमृत हो, वो अमृत लेन आपरे शरीर रे माथे छिड़क्यो। उण समय में उण अपंग रो पूरो रूप है जको चेंज वे गयो। वो एक राजकुमार बण गयो, जो जवान बण गयो। एन घोड़े री मोरी तोणते ही दे घोड़े रे माथे, लगाम तोण घोड़े रे माथे चढ़ गयो। एन उण लड़की पूछ्यो, अरे पतिदेव, आप है जको राजकुमार बण गया, आप इता बहुत बड़ा बलवान, आखिर आप हो कुण? कह्यो इण बात रो जवाब मैं शेर मारन पासो आन देऊं। जे टेम माथे सिंह ने मारन मैं नी लायो, तो राजा हावळ को वे। मैं जरूर जवाब देऊं और मैं थारो पति हूँ, जको पति हूँ, मने सिंह ने मारने जावण दे। यूं कर एन वो सिंह ने मारने गयो, जातो ही है जको उण सिंह ने मार दियो। सिंह ने मार परो उण सिंह रो काळजो परो काढ़ एन कोई पत्तों रे मो प्लेट पैक कर आपरे कुटिया रे मो लान वो काळजो मेल दियो। एन सिंह ने बारले पे लान नोख दियो। घोड़े रे बोंधन ठरड़ लेन आयो। अठीने वे जको छह ही भेळा होन आया, कीकर सिंह ने मारियो? बिल्कुल ओ तैयार पड़्यो, बे तो मरोड़ो सिंह पड़्यो तो ही डरे के कहो तो कदाचित जीवतो होयो तो मार दे तो कांई ठा। कहे और थे डरो मती, इण सिंह ने मैं खत्म कर दियो। थे इण सिंह ने ले एन राजा रे कने जाओ, राजा ठीक हो जाए। वे तो उण सिंह ने ले एन राजा रे कने रवाने हो गया। अड़ने उण लड़की पूछ्यो, अरे पतिदेव, ओ थे कीकर, आ बात मने समझ में कोई। के वो बात समझ में कई आवे, मैं एक राजकुमार हूँ, एन मने ही कोई एक श्राप मिल्योड़ो है, और उण श्राप रे कारण मैं जको अभ्यागत बण गयो, मारी दयनीय हालत होगी, पर मैं अब इण दयनीय हालत में नी रहूं, अब मैं राजकुमारी बण्योड़ो रहूं। तू होश मत कर। मने श्राप होयो उण समय रे मो कह्यो, जिण दिन राजा री राजकुमारी थोरे हाथे स्वेच्छा हूँ ब्याव कर लेई, एन उण दिन, एक दिन है जको कदी थोरो रूप थे चेंज करो नी, उण दिन पछे थे राजकुमारी बण्योड़ा रहो। अब मैं मारो रूप राजकुमार रूप में परिवर्तित कर दियो। अब मैं राजकुमारी बण्योड़ा रहूं, आप होश मत करो। थे थोरे भगवान रा गुण गाओ, एन भगवान री माळा फेरो। वा पति पत्नी आपरे आपस में बातों करता करता पूरी रात गमा दी, क्योंकि पत्नी रे वास्ते वा खुशी पहली बार देखी जिंदगी रे मों। उण तो अभ्यागत ने स्वीकार कियो, भगवान री वा तो माळा फेरती पतिव्रता स्त्री, लेकिन आज भगवान रे प्रताप उणने एक जोध जवान युवक मिल गयो। वो अभ्यागत एक राजकुमार हो। ए छह ही सीधा जान शेर ने जको रावळे रे आगे नोख्यो। एन हाको कियो, सिंह ने मारन म्हे लेन आया रा। वधाओ रे जमाई राजा ने वधाओ। सासू मां ही जको छहों रे तिलक कियो। तिलक करन वधान रावळे में लिया। वाह रे वाह, आज सिंह ने मारन लेन आया, एन मारे पति देव ठीक हो जाई। अबे वेद जी बहुत बड़ा होशियार हा। वेद जी होशियार हा न कह्यो, सिंह कठे, सिंह रो काळजो लेन आऊं। वेद जी उठे आया न सिंह रे तो वो काळजो री जगह घाव लागुड़ो, एन मो काळजो है ही नी सिंह रो। वेद जी पासा आन कह्यो, सिंह मारियो कण? वे छह ही बोले, सिंह तो मैं मारियो, थे सिंह ने नी मारियो। राजा कहे, रे सिंह मारे जमाई राजा मारन आया, थे को मारियो कोन? के थोरे जमाई राजा सिंह नी मारियो। जे थोरे जमाई राजा सिंह मारियो वे, तो उणने पूछो काळजो कठे? के काळजो सिंह रे मो होई। महाराज, सिंह रे मो काळजो है कोन। खाली सिंह दियो ने काळजो भेळो को दियो। काळजो काळजो भेळो दियो कोनी, खाली सिंग ही दियो। जणो राजा पूछ्यो, अरे दुष्टों, बात तो हासी हासी कह दो, म्हारा प्राण तो ऊबरे ज्यों। सिंग कण मार्यो? के फलाणी फलाणी जगह राधे कृष्ण रो मंदिर है, उठे पहाड़ी जी कुटिया है। कुटिया रे मों एक अभ्यागत आदमी रहतो, एन उण मने कह्यो घोड़ो दो जको मैं सिंह ने मार लेन आऊं। वो सिंह मार लेन आयो। राजा आदेश दियो, पतो लगाओ वो आदमी कुण है। अब है जको राजा आपरे हलकारों ने मेलिया, पतो लगायो और जान कह्यो, राजा आपने बुलाया। एन उण लड़की कह्यो, हालो पतिदेव, महाराज बुलाया तो। के हालो तो आप दो ही हाल कहूँ करो, मने बुलायो मैं जाऊँ, नहीं हालो तो आप दो ही, म्हारे पिताजी बुलाया, आप दो ही हालो। हालो भाई। अबे पति पत्नी दो ही आया। राजा पूछ्यो कुण? उण लड़की कह्यो मैं आपरी बेटी। म्हारी बेटी? तो ही राजा है जको उण मुंडो फेर लियो। एन उणे जको राजा रे हेंगू नैनके जमाई कह्यो, महाराज हुक्म करो। सिंह ने कण मार्यो? मैं मार्यो। सबूत? काळजो म्हारे कने, सिंह ने मार दोने दे दियो, काळजो कठे? वो पत्थर में पलेटोड़ो लान दियो, ओ काळजो। काळजो लान दियो। अब वैद जी वो काळजो कोम में लियो, एन राजा रे उण काळजे री दवा करी। राजा रो शरीर है जको एकदम कंसन वे गयो। राजा रो शरीर कंसन होयो अन राजा उण लड़की ने देख ने मुंडो फेरियो नी। अब उणने पूछ्यो कि तू है कुण? कि मैं आपरो ही जमाई हूँ, उण लड़की रो पति हूँ। कह्यो, मैं तो अभ्यागत रे हाथे ब्याव कियो, महाराज मैं ठीक हो गयो, मैं कोई श्रापित इंसान हूँ। राजा रे आंख्यों रे मों पानी पड़ण ढूको, राजा फूट फूट रोवण ढूका। मैं म्हारी कन्या रे हाथे, मैं म्हारी लड़की रे हाथे कितो बड़ो अन्याय कर दियो। और इण हाथ हूँ मोटी करन कन्या ने मैं अभ्यागत ने परणाई, लेकिन इणरा भाग बहुत बड़ा हेंठा है और किस्मत इणरा हेंठा है, भाग री धणियोणी है। एन मैं अभ्यागत ने परणायो, इने जको वो 20 साल रो युवक राजकुमार मिल्यो। वो तो ठीक वे गयो। अब कह्यो, बेटी मने माफ कर। बेटी रा पग झालिया, बेटी कह्यो, पिताजी उल्टा पानी नी सड़े, मैं आपरी संतान हूँ, मैं आपरी बेटी हूँ, आप म्हारे हूँ है जको थोरो मत करो, म्हारा पाँव मत पकड़ो। एन आपने इण बात रो एहसास तो होयो, वाकई में भाग बड़ो है, किस्मत बहुत बड़ी चीज है। उण समय में राजा कह्यो, वाकई में किस्मत तो बहुत बड़ी चीज है, और आप है जको किणी हाथे गलत करने रो प्रयास करो, तो अगर उणरो किस्मत हाथे होयो, तो उणे हाथे कदे ही गलत नी वे। एन जे किणी हाथे किती सहायता कर लो, लेकिन उणरो किस्मत खराब होयो, तो उणी किती सहायता करो, तो उणरो कदी भलो हो नी सके। तो अब राजा आपरी बेटी ने, आपरे जमाई ने, आपरो राजपाट हूंप एन गादी माथे बैठा तिलक करन मुकुट पहरा दियो। और राजपाट म्हारे जमाई राजा रे, एन मैं तो है जको भगवान री माला फेरने जाऊं। अब राजा आपरा आंसू बहाया, एन पुत्री रे जको काळजे रे मूं आशीर्वाद निकल गयो, दया निकल गई, एन वास्ते राजा रो शरीर पासो कंसन वे गयो। राजा रानी माला फेरे, एन बा छोटूड़ी बेटी है जको नगरी रो राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। राजा आपरे सही जमायों ने फटकार लगाई, रे झूठों, मैं तोने हकरा देख्या, लेकिन थोरे मों गुण नी है। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ कहानी वीडियो पसंद आयो वेला। हमेशा किस्मत वो कहे नी, कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है। जिणरा कर्म बढ़िया है, जका अच्छा कर्म करे तो किस्मत उणरी दासी है। कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है, और नीयत तेरी अच्छी है तो घर में मथुरा काशी है। तो नीयत हमेशा साफ राखणी। तो अगर आपने आ बात वीडियो अच्छो लागो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। आज आपने एक एड़ी बात सुणावों, राजा और एक राजा रे घोड़ी री, यानी कोई मिनख ने किणो ही ज्यादा प्रेम हो जावे नी, चाहे मिनख वो, चाहे कोई पशु वो, चाहे कोई भी चीज मात्र वो, अगर उणूं ज्यादा प्रेम हो जावे तो एक दिन उणने विसुड़ने रो दुख उणने झेलणो ही पड़े। तो इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब करजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर देजो। दोस्तों, आप हर रोज ए नुई नुई ज्ञान री बातों आप सुणो, इण वास्ते आपने मैं बहुत बहुत दिल हूँ धन्यवाद देवणा चाहूँ। आप यूं ही हर रोज बातों ने सुणता रहो, देखता रहो, आनंद लेता रहो, भाईसणों तक पुगावता रहो। तो ओ सब आपरो प्रेम, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद है। अब आपे बढ़ो बात री ओर। एक कोई राजा हा, राजा हा जो राजा रे कईं के नगरी रे मो लुटेरों री गैंग रेवती, लुटेरा घणा हा, तो बे राजा ने कदी पकड़ावता ही नी, क्योंकि एक आध मिनख वे तो उणो पीछो ही करे। लुटेरों री पूरी गैंग ही, वे भले गांव में फिरता तो ही राजा अगर लुटेरो लूट मार करतो वे, चोरी करतो वे, उणने, मतलब रंगे हाथों पकड़े तो ही वो वधे, नी तो वो हेणो हेणो फिरे तो उणने पकड़ लो तो के थूं लुटेरो, वो के मैं कदी लूट मारो कीनो, मैं कदी चोरी करी? राजा मने निर्दोष ने क्यों मारो? दोषी ने सजा दो जणो तो कईं कोनी। अगर कोई निर्दोष ने सजा दे जावे तो गरीबी आय मोळी है। तो राजा रे कने कईं एक घोड़ी ही पवन पंखी। उण घोड़ी हूँ राजा रे प्रेम घणो। राजा रे भले ही कठे ही जावणो होतो नी, नगरी रे मो गश्त लगावता तो उण घोड़ी रे माथे चढ़ता, शिकार खेलने जावता तो उणी घोड़ी माथे चढ़ता। वा घोड़ी पवन पंखी ही, एन उण घोड़ी रे हाथे राजा रो बहुत गहरो लगाव हो। यानी राजा रो इतो लगाव हो, एक माँ बाप ने आपरे संतान रे प्रति लगाव केड़ो वे, उणी प्रकार उण घोड़ी रे हाथे राजा रो लगाव हो। ज्यों पाबूजी महाराज हा, तो पाबूजी महाराज रे वा केसर काळवी नाम री घोड़ी, उणूं कितो प्रेम हो। और के वा घोड़ी पाबूजी री माँ रो ही अवतार हो। और उण वसन दिया, पाबू मैं थने एक दिन मारे पीठ रे माथे खेलाऊं। तो वा केसर घोड़ी पाबूजी रो बहुत साथ निभायो और वा पाबूजी हूँ कदी विसड़ी नी। अंत समय रे मो पाबूजी रे उण घोड़ी रे हाथे ही आप जाणो अंतर्ध्यान वे गया। किण दिस हूँ आया मानवी, किण दिस ने गया, कोई पतो ही नी लागो। गळ जाई फुलड़ा ने रह जाई बासणा, अमर सतियों रो नाम, केवल नाम रह गयो। तो राजा ने घोड़ी हूँ इतो अटूट प्रेम हो। एक दिन री बात है, राजा रो दरबार भरियोड़ो हो। राजा रा हाळी, बाळदी, नौकर, साकर, कामदार, संतरी, मंत्री, सेनापति, प्रधानमंत्री, कई उण सभा रे में विराजमान हा, बैठा हा। राजा हूँ कोई प्रेम पूर्वक बातों करता, कोई हंसी मजाक ही करता। एन उण समय रे मो राजा रे दरबार रे मो एक व्यक्ति आयो। तो एक व्यक्ति आयो, उण कह्यो, महाराज, मैं बहुत बड़ी आस लियो आयो हूँ। मैं हुण्यो आप रे कने आयोड़े ने कोई निराश नी मेलो। जणो राजा उणने कह्यो, बोल भाई, थारे काई चाहिए? किने ही मैं निराश नी करूं तो थने मैं निराश क्यों करूं? बोल, मांग ले, थारे चाहिए जो कोई। कह्यो, महाराज, मारे गांव थोड़ा बारे है, घर है 20, 25, 30 घर है, एन फिलहाल काम धंधो करने कईं है कोनी, मारे जको आजीविका बड़ी मुश्किल हूँ चले, इण वास्ते अनाज री जरूरत ही, आप देवो तो बोलो। राजा आपरे खजानजी ने हुक्म दियो कि जाओ, अने काफी धन दे दो, धन बाजार में ले जान ए अनाज खरीद ले। और अनाज खरीदियो नी, जणो अरे घर रो गुजारो हालण ढूक जाई, यानी घर रो आजीविका ठीक तरह हूँ ए सला सके। तो राजा खजानजी ने कह्यो, खजानजी गया, खजाने में कुछ धन लान उण आदमी ने दे दियो। आदमी वो धन ले नी संतुष्ट होयो कोनी। कह्यो, महाराज, मारे में थोरे अठे आणे हूँ आज तो सपनो साकार वे गयो, पर थोने ठा है इतो थे धन दियो है, और मैं बाजार रे मो ले जाऊं अनाज खरीदूं, वो अनाज मैं पासो है जको घरे लेन कीकर जाऊं, मारे कने कोई साधन नहीं है। तो महाराज, मैं आपरे कने एक कोई साधन मांगूं और आपरे कने कोई घोड़ी वे तो मने एक आध घोड़ी दे दो। राजा कहे, घोड़ी ने काई करी थू, मैं घोड़ो दे दूं थने बढ़िया। एन आप राजा रे अस्तबल रे मो कई घोड़ा हा, पर राजा रे पसंदीदा एक ही घोड़ी ही, वा पवन पंखी। राजा उणने हाथे बहुत बड़े जको आनंद हूँ यात्रा करता। राजा ने बहुत बड़ी प्यारी ही। राजा उणने पीठ सहलावता, पीठ रे माथे हाथ फेरता, आदेश देता, ज्यों बा बेवती। रुकणो कहवता तो रुक जावती, हालणो कहवता तो बा घोड़ी हाल जावती। राजा आपरे वे जका घोड़ा रा होणी हा, बोने कह्यो, जाओ अस्तबल रे मूं जको घोड़ो इने सहीजे जको घोड़ो दे दो, जाओ। कह्यो महाराज, इयूं मारे घोड़ा को सहीजे। इयूं तो घोड़ा सहीजता वे तो पछे मैं, मारे कने वो धन है, मैं खरीद ला सकूं। मारे ए घोड़ा नहीं सहीजे। राजा कह्यो, तो मोंग ले, थारे कियो घोड़ो सहीजे? कह्यो महाराज, मने ठा है आपरे अठे आऊं तो निराश आप करो कोनी। एन मोंगूं जकी वस्तु आप है जको मने दे देवो। एन वास्ते मैं आपरे दरबार रे में एक पवन पंखी घोड़ी है, वा घोड़ी मारे सहीजे। दो जणो तो वा घोड़ी मने दे दो। राजा कह्यो, रे बेटी रा बाप, माँ बाप आपरी संतान ने आपूं अलग कदी कर सके? कदे नी कर सके। बेटी परणावण जोग वे और बेटी ब्याव रे लायक वे, उण टेम रे मों माँ बाप उण बेटी ने आपरे घरे मेले तो बोरो जीव कितो दुखी वे। वने लागे के मारो काळजे रो टुकड़ो आज माऊं अलग वे गयो, सदा सदा वास्ते अलग हो गयो। वो ही कितो दुख पावे। पर मैं जको मारी घोड़ी मैं किने नी दे सकूं। संतान बड़ी करे और वा संतान खो जावे, गुम जावे, या माँ बाप हूँ अलग हो जावे, तो माँ बाप रो कितो जीव दुख पावे, जितो मारे आ घोड़ी अलग होणे हूँ मैं जको दुख पाऊँ। मारी आ संतान रे बराबर है, मैं नी दे सकूँ। कह्यो महाराज, आ घोड़ी दो ही नी थे। थे कहता कि मैं तो किणी निराश को करूँ नी, मने अगर संतुष्ट करनो वे तो आ घोड़ी मने देवणी पड़ी। राजा कह्यो, बीजी वस्तु कईं मांग ले, पण घोड़ी नी दूं। कह्यो, बस राजा, आपरी मोटी मोटी सरसाओं सुणी, आपरी मोटी मोटी बातों हुणी, पण थे मने आ घोड़ी नी दे सको। जाओ, मैं लेऊं तो आ ईज घोड़ी, एन थे थोरे हाथों नी देवो तो मैं मारे जबरदस्ती आ घोड़ी लेन जाऊं, पण एक दिन आ घोड़ी मैं लेन जाऊं। आ पवन पंखी घोड़ी मारी है तो मारी है। और वो आदमी कुण हो? गुलाब सिंह नाम रो बहुत बड़ो डाकू हो, चोर हो। पर राजा ने पछे ठा पड़्यो, जड़े राजा कह्यो ने पकड़ो, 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 पकड़ो। पर गुलाब सिंह तो दौड़न खिड़की रे माथे वेन दे बारे, बारे निकलता ही ले धन उठूं गया परा। किने हाथ ही नी आया। राजा मन में विचार देख्यो रे इता लुटेरा जको ने पकड़ने रो खूब प्रयास कियो, एक ही लुटेरो अपने हाथ आयो कोनी, अपने पकड़ायो कोनी। आज अपने अठे आ नी ओ गयो परो, पकड़ायो कोनी हमें। ओ के मैं घोड़ी राजा री एक दिन लेन जावण, घोड़ी रो पूरो ध्यान राखजो भाई। राजा एक दो आदमी राख्यो उठे अस्तबल में, उण जगह 10-10 आदमी लगा दिया। अठूं घोड़ी कोई ले जाणो नी सहीजे। इण घोड़ी रो थे जको पूरो ध्यान राखजो। वा भाई घोड़ी रो पूरो ध्यान राखे। एन यूं करते, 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 करते 6 महीना बीत गया। 6 महीनों बाद रे मों राजा रो मन होयो कि मैं शिकारो माथे जाऊं। एन अण कह्यो गांव बारे वस्ती है, उठे वस्ती है कि नी है? तुमार देखूं अगर लुटेरो री वस्ती वे तो बारे माथे घिराव दो। एन जका मेन मेन लुटेरा है, वोने पकड़ जेल में दे दो। राजा आपरे जको उण घोड़ी रे माथे चढ़न और नंग वास्ती माथे निकलिया है, शिकारो माथे निकलिया है। ज्यों ही आपरे नगर हूँ राजा बारे निकलिया, जड़े एन एक बूढ़ो दीन दुखी आदमी एन बाके हूँ हाले, नी मुंडे हूँ हाले, बहुत बड़ो दुखियारी, थर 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 धूजे। एन राजा मन में विचार देख्यो, रे बेचारो ओ कुण है, कितो बड़ो दुखी है, बहुत बड़ो दुखी है। एन मैं राजा हूँ और दीन दुखी और दुख मैं दूर नी करूँ तो मैं राजा केड़ो? एन वास्ते मारो फर्ज बणे, एन मारो कायदो बणे कि मैं जको इनो सहायता करूँ। राजा आपरे उण घोड़ी रे माथूं नीसा उतरिया, पवन पंखी घोड़ी रे माथूं नीसा उतर उणने कह्यो, भाई क्यों थर्रावे? राजा रो दरबार अठे नेड़ो ही है, उठे जावे कन उठे राजा थारी सहायता करी। कह्यो, बिल्कुल सही बात है, राजा तो मारी सहायता करी, पर मैं गयो ही नी, मैं अठे ही बैठो हूँ, राजा तो अठे ही सहायता कर सके। राजा आपरे जेब रे मों हाथ घाल कह्यो, ले, आ जको थने मोतियों री माला दूं, एन आ माला ले जान कठे है जको बेच दीजे, एन रुपया घणा ही दे, एने बदले जकी भी चीज सहीजे, बा लाजे री, थारी गरीबी दूर हो जाई। राजा देन है जे और जो उण घोड़ी रे माथे चढ़िया है, उण समय में सोर वो कूदन, वो तो गुलाब सिंह हो, कूदन दे उण घोड़ी रे माथे। घोड़ी रे माथे परा सड़ होळे आपरे जको कने सुरी ले परी राजा रे मोरा रे मो सुरी मोड़ दी। मोरा रे मो बाई नी, खाली मोरा रे मो बा सुरी मोड़ी। मोरा रे मो बा सुरी मोड़ी, राजा ने ठा पड़्यो, ओ धोखो वे गयो। राजा लारे जोयो तो वो ही भिखारी, जिण भिखारी राजा आज सहायता करी, और वो भिखारी आज मारे जको मोरा रे मो सरी घोंप रियो है। राजा देखे तो आदमी वो ही हो जको 6 महीना पहला दरबार रे मो आयो, एन उण पवन पंखी घोड़ी री मांग करी, राजा उण पवन पंखी घोड़ी दी कोनी। वो ही आदमी आज मोरा रे मो सुरी मोड़ बैठो है। राजा देख्यो डाकू है, कोई भी टाइम आपां ने वो मार सके, पण हमें करो कहूँ, पासल आपां फोरीजे नी, पासल फोरी तो मार देई। राजा ने कह्यो कीकर घोड़ी देणी? राजा कह्यो बेटे रे बाप, आ घोड़ी मारी है, एन आ घोड़ी जाणे हूँ मने बहुत बड़ो दुख होई, मारे संतान जैड़ी है, एन अण घोड़ी हूँ मैं अलग रह नी सकूँ। आ घोड़ी मत ले जा, थारे सहीजे जको धन ले जा मारे कनूं, आ घोड़ी मत मांग। के घोड़ी तो आ ई चाहिए। राजा ने जको नीसा उतारिया घोड़ी हूँ, एन राजा ने आगा कर वा घोड़ी ले रवाना होण ढूको, पण घोड़ी बे नी, घोड़ी हागे जगह खड़ी, क्योंकि वा घोड़ी राजा ने ओळखती। अब राजा हुक्म दे नी, तो वा घोड़ी आगे जावे। जेड़े तक राजा हुक्म नी दे, जेड़े तक घोड़ी एक पौंड ही आगे बढ़े कोनी। वा घोड़ी हागे जगह खड़ी, एन खड़ी रहतो, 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 रहतो। उणे जको कह्यो, हमें अण घोड़ी ने ले जाऊं कीकर? एन वो घोड़ी ने ठोकण ढूको उण समय में राजा उण सोर ने कह्यो, बेटे रे बाप, घोड़ी ने कूट मती। एन घोड़ी रे उण पीठ रे माथे राजा यूं हाथ फेर्यो, जणो घोड़ी हमजगी कि मने अण सोर रे हाथे जावण रो राजा हुक्म दे दियो। वा घोड़ी रवाने होण ढूकी, सोर ने कह्यो, राजा रे आंखां रे मो सोर पाणी देख्यो। एन सोर ने कह्यो, जके माँ बाप रे संतान वे, वा संतान माँ बाप हूँ अलग हो जावे, एन उण माँ बाप ने कितो दुख वे, जितो दुख आज मने घोड़ी जाणे हो रियो है, पण घोड़ी ले जा, पण घोड़ी ने दुख मत दीजे। वा भाइयों का राजा आपरे पैदल, पैदल, पैदल पासा रवाना होया। राजा रो मुंडो उतरियो। उण दिन मांगी जणो इण घोड़ी ने दी कोनी, आज रो डाकू घोड़ी माडी लेन गयो परो। पर हमें कई करो, कई कियो ही ओ घोड़ी आपां ने तो दे है नी, इणे कनूं घोड़ी आपां ने लेणी हारे नी। एन माडी लेन जाई तो पछे घोड़ी रे मो हवाल करी जणो कई करो। राजा आपरे दरबार में बैठा, आपरे आली बालदी सैनिकों ने बुलाया कि लुटेरों रो पतो लगाओ। एन जिता लुटेरा है, वोने एक ने मत छोड़ो, पकड़ पकड़ हेंगों ने जेल में बंद कर दो। अब सैनिकों ने लुटेरों लारे लगा दिया। अड़ने वो गुलाब सिंह है नी, सीधो आपरे घरे गयो। एन घरे जान घोड़ी ने बांध दी, घोड़ी ने आप जाणो गवातरी सारी है, मोठो रो गुणो चार्यो है, बहुत अच्छी घोड़ी री सेवा करी। अड़ने शाम होयो, एन शाम होते ही उणे जको गुलाब सिंह री पत्नी आपरे एक लड़को हो, आप जाणो कई सालों बाद रे मो होयो, उण लड़के ने रमावती गुलाब सिंह री बात नजर पड़ी। एन उणे जको राजा रा आखर कोनों रे मो खटके। राजा कहूँ कह्यो, वो कहे नी, आप जाणो मोती भागो वींदते और होंदो नी लागे मारो हैण। मोती भाग जावे वींदते वींदते, पसे जको कोई बात रो होंदो थोड़ी लागे। एक दूहो है, कूपो भागो कास रो, कूपो भागो कास रो, मन भागो कवेण। अरे मोती भागो वींदते पसे होंदो नी लागे मारा हैण। उणे हृदय रे मो दर्द होण ढूको। राजा मने कह्यो कि भाई संतान अलग होणे रो कई दुख है, वो मने घोड़ी अलग होणे रो दुख है। उण आपरे बच्चे रे होमे देख उणे मन रे मो विचार आया। ओई बच्चो है, 7-8 साल मारे होयो है। इण बच्चे ने अगर कोई मारे कनूं छीन ले जावे तो मैं आ विरह सहन कर सकूं? और दुख बच्चे रो वियोग मैं सहन कर सकूं? मैं बहुत बड़ो दुखी हो जाऊं। होश करी और जेड़े उण गुलाब सिंह री पत्नी आन कह्यो, पतिदेव, आज थे इतनी चिंता क्यों करो? इतो थे होश क्यों करो? आपरे जको कोई तकलीफ है, कई दुखे है, दुख पीड़ है, या पछे थोरे हाथूं कोई ऊंधो काम हो गयो? के ऊंधो काम होयो के मत होयो? ऊंधो काम होयो। तो एक आ घोड़ी है पवन पंखी, मैं एक राजा कनूं लेन आयो। तो राजा कनूं लाया तो थोरो तो काम ही ओ ई हो, थे आज कहूँ, थे तो कद पूठी ओ ईज काम करो, किणी है जको लूंटा मारो करणो है, किणी घर फाड़णा है, किणी दुकानों रे मों आग लगाणी, ओ ई तो काम है थोरो। के ओ बात हासी है। मैं इण जिंदगी रे मों कई जानां लूट ली, एन पति पत्नी ने मैं अलग कर दिया, बाप बेटों ने अलग कर दिया, एन माँ बेटे ने अलग कर दिया, बहन भाइयों ने अलग कर दिया, दोस्तों दोस्तों ने अलग कर दिया। मैं इण जिंदगी रे मों जिता काम किया जका हैंग जघन्य अपराध किया है। और इण अपराधों रो मने एक दिन बहुत बड़ी है जको सजा मिली, मने आ सजा भुगतणी पड़ी। मैं बहुत बड़ो दुखारी हूँ। आज म्हारी आंख्यों खुली। राजा रे मुंडे रा शब्द हा, आंख्यों रा जका आंसू नी हा वे आंख्यों हूँ बोण मार्या। म्हारे काळजे रे मों वे तीर लाग गया। अब आ घोड़ी मैं पासी पुगाऊं और मैं जाणूं राजा हूँ माफी मांग लूं। के ओ पतिदेव, अगर राजा हूँ माफी मांगण जाओ न घोड़ी पासी पुगाओ, थोने सौगन लेणी पड़ी। कदी जिंदगी में सोरी नी करोला, कदी किणी दुख नी दोला, लूट मार नी करोला, किणी हाथे विश्वासघात नी करोला। बस कदी नी करूं। मैं राजा रे दरबार में जाऊं, राजा मने सजा देई तो मैं स्वीकार करूं। और जको सीधो उठूं ले घोड़ी सुबह री टेम रे मों रवानो होयो। देखियो, राजा सजा देई, मौत री सजा देई तो मैं भुगतूं, पर मैं राजा रे कनूं घोड़ी लीनी है। मैं जिद माथे घोड़ी तो ली री, पण राजा ने मैं घोड़ी पासी देऊं। और ले घोड़ी ने सीधो राजा रे दरबार में गयो। राजा मन में विचार देख्यो, रे थारा भला वे थारा। राते तो ओ घोड़ी म्हारे कनूं मांडी लेन गयो, आज ओ घोड़ी पासो लेन आयो। एन मैं सैनिकों ने गांव गांव भेज दिया, लुटेरों ने पकड़ो, लुटेरा सैनिकों ने तो पकड़ाया नी। ओ मते ही ले घोड़ी ने पासो आयो रो। अब इने बहुत बड़ी सजा देणी पड़ी। आने जको राजा रे आगे हाथ जोड़्या, हाथ जोड़न राजा रे हाथ रे मों बा घोड़ी री लगाम थमाई। कयो महाराज, गलती होगी म्हारी, एन मैं बहुत बड़ी गलती कर दी। इण जिंदगी रे मों आन मैं कदी शुभ काम किया ही नी। मैं अब मने ठा पड़्यो बाप बेटे रो वियोग कई वे, माँ बेटे रो वियोग कऊं वे, पति पत्नी रो वियोग कऊं वे। आपरी घोड़ी आपरे संतान ने बरोबर ही मैं माड़ी लेन गयो। रात भर म्हारे काळजे रे मों वो आकर खटक्यो। महाराज, मैं जिंदगी भर रे मों हवा काम तो कदी किया ही कोनी। जिता काम किया, जका काम मैं ऊंधा रा ऊंधा किया। हे महाराज, अब मने सजा दो तो मने स्वीकार है। मैं बहुत बड़ो अपराधी हूँ, एन आपरे कनूं क्षमा मांगूं। आज हूँ मैं तीनों भागों तलाक है। मैं कदी सोरी करूँ नी, किण में धोखो करूँ नी, विश्वासघात करूँ नी। अब मैं वो ही काम करूँ जको एक राजा रे हित में वो, एक लोगों रे हित में वो, भलाई रो काम ही करूँला महाराज। मैं घणा ही हुगला हुगला काम किया महाराज। अब है जको मारो तो इन तारो तो थे हो। राजा रे मन रे मों दया आगी। एने जको काम तो कियो, काम बहुत बड़ो सूरवीरता रो कियो। म्हारे कनूं ही ओ घोड़ी लेन जा सके, इनो मतलब ओ एक ओ बहुत बड़ो सूरवीर है। पर इने म्हारो एक आकर रात भर खटक्यो, एन वो कहन कांटो लागो रे सत्संग रो म्हारे खटक रह्यो दिन रात। अरे कांटो लागो रे सत्संग रो म्हारे खटक रह्यो दिन रात। संत वृक्ष शब्द निज कांटो बिखरियो सत्संग माय। अरे ओ दिल सूभ गयो उर अंदर, खटकत भयो विख्यात। कांटो लागो रे सत्संग रो म्हारे खटक रह्यो दिन रात। जिने कांटो लाग जावे, जिने शब्द रो तीर, शब्द रो बाण लाग जावे, उने इण बात रो पतो लागे। राजा कयो, मैं थने कोई सजा नहीं दूं। राजा आपरे गले लगा दियो। कयो, भाई, आप है जको थाली तैयार करो, इने तिलक काट दो, इने जको म्हारे दरबार रो बहुत बड़ो मंत्री बणा दूं, क्योंकि आज वो मिनख बण्यो है और मने एक मिनख री जरूरत ही। वाकई में यो सूरवीर है और उने जको तिलक काटन राजा मंत्री बणा दियो। कयो, इण नगरी में सोर लुटेरा जिता भी है जको थे हूँ छानो कहीं है कोनी। है महाराज, सब मने पतो है, पण वे म्हारा मित्र है, साथी है, मैं वाने समझा देऊँ, आप है जको पकड़ने रो मत कहजो। तो जा वाने समझा दीजे, एन आइंदा हूँ है जको एड़ो काम कदे मत कीजे। कयो महाराज, मैं तो सौगन ली री, पण आप मने एक मंत्री रो पद दियो, म्हारे माथे विश्वास जतायो, मैं आपरे विश्वास रे माथे खरो उतरूं। मैं लोगों रो भलो करूं, मैं किणी दुख नी देवूं, मैं सदैव राज्य रे हित में काम करूं, राजा रे हित में काम करूं। राजा कह्यो, नहीं, राजा रे हित में नी, राज्य रे हित में काम करणो। ठीक है महाराज, आपरी आज्ञा रो पालन करूं। एन आप मने माफ कियो और आपरो बहुत बड़ो बड़पन है। एन आप है जको मने अठे इतो बड़ो स्थान दियो, धन्यवाद है आपने, मैं बैठे ही रहूं। अब राजा उणने मंत्री रो पद दे दियो, क्योंकि उणने कितना बड़ा किस्मत हा। एन उण कह्यो, मैं राजा रे कने एक दिन घोड़ी लेन जाऊं, वाकई में वो घोड़ी लेन गयो, तो ही राजा उणने मंत्री बणा दियो। ए मिनख रा आपा आपरा भाग है, किस्मत है। तो राजा जो अच्छी तरह राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। एक प्रेम री बात ही, किणु जो ज्यादा प्रेम हो जावे तो उणु जुदाई, उणु है जो सहन नी वे, वियोग सहन नी वे, ज्यों राजा रे घोड़ी हूँ प्रेम हो। तो अगर वीडियो पसंद आए तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल में सेट कर दीजो। पासा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।